नेपाः एफएम 106.6, भाषा, साहित्य व संस्कृतिया सः, नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडिया प्रा.लि.या न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6। नेवाः एफएम 106.6। ज्वजलपा। थौं नेपाल सम्बत 1146 दँ गुंलाथ्व त्रयोदशी, 2078 साल भाद्र 4 गते, 20 अगस्त 2021 शुक्रबारया दिं खः। छिं थ्व इलय् न्यनाच्वनादीगु दु नेपाल भाषा एकेडेमीया निंतिं अलख मिडियाया न्ह्यब्वया नेवाः एफएम 106.6 मेगाहर्ज। नेवाः एफएमयात छिं नेवाः एफएमयागु पेज लगइन यानाः नं न्यनादी फइ धाःसा युट्युब च्यानलपाखें नेवाः एफएम सर्च यानाः नं नेवाः एफएमयागु थीथी कथंयागु बुखँ, ज्याझ्वः, अले लछि न्यंक न्ह्यानाच्वंगु गुँला बाखंयागु प्रत्यक्ष प्रसारण नं स्वयादी फइ। थौं त्रयोदशीया दिं खुन्हु नं स्वयम्भुइ वयाः नेवाः एफएमपाखें प्रत्यक्ष प्रसारणया निंतिं वया थकागु दु जि सरस्वती महर्जन, युट्युब च्यानलपाखें ग्वाहालि यानादी रोबिन महर्जन, अथे हे प्राविधिक कथं ग्वाहालि यानादी दिलीप कुमार महर्जन, अले थन झायाः जिपिन्त ग्वाहालि यानादी वीरेन्द्र शाक्य, अले स्टुडियोपाखें ग्वाहालि यानादी सुशान्त श्रेष्ठ व गिरी शाक्य। आः झीसं मनुष्य राजायागु बाखं न्यनागु जुल। थौं नं व हे बाखंयात थ्व मौका जुयाः चाहिँ व हे बाखं न्यनेगु कुतः यानाच्वना। आः न्हियान्हिथं झीगु बाखं तसकं न्ह्यइपुसे च्वनाच्वंगु जुयाः सकल न्यनामि व स्वयाच्वनादीपिं दक्व भाजु मय्जुपिन्त चाहिँ बाखं त्वःफिकादीगु ध्यान यानादिसें थ्व थौंयागु बाखं थन न्यनागु दु। गुरुजु अशोक दुदाचार्यपाखें थौंयागु बाखं थन न्यनादीत सकल भाजु मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। आः न्यनादिसँ थौंयागु गुँला बाखं। कैलासे श्रीविलासे प्रमुदितहृदयाय च विद्याधनेन्द्राय तैमोचयन्द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे आयान्ता श्रोतुकामा असुरसगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षान्धा कुम्भान्धा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानं सुरोत्तमम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमः। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनादीपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमित्थं नामा यावजं बुद्धं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावजं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावजं संघं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावजं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं मृषावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावजं सुरामेरय मद्यप्रमाददासानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। बुद्ध धर्म संघया शरण वसें स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरुपिं, चतुर्दिशापिं शरण वसें भगवान प्रज्ञापारमिता शरण वसें थौंयागु बाखं झी थेगु बाखं करुणामयया बाखं। यक्व हे करुणा दुम्ह, वसपोल थें करुणा दुम्ह मेपिं मरु, व हे करुणाया खँ न्यनाच्वना। दया, माया, करुणाया बारे न्यनाच्वनागु, अले दश अकुशलया बारे झीसं न्यनाच्वनागु। मणिचूड राजाया बाखं न्यनाच्वनागु खः। मणिचूड राजा म्हिगः झीसं न्यनाच्वनागु दान यायेत तयार जुयाच्वंम्ह मणिचूड राजाया न्ह्यःने वयाः राक्षस छम्ह न्ह्यःने वयाः जितः नये माल, नये हि, नये हि धकाः हात ज्वजलपा बिन्ति यानाच्वन। आः मणिचूड राजाया आपत जुयाच्वन। आः सुयागु ला नकेगु, छु नकेगु, ला छु नकूसा ठीक जुइ त। अय्‌जुया, अय्‌त नयेत माःगु नं हलंज्वलं ठीक यायेत अन मणिचूडयात धायेच्वंगु खः। आः वया खँय् झी थ्व बेलस मणिचूड राजानं जुलसां राक्षसं छलनाच्वंगु तायाः व अतिकं करुणा चायाः राक्षसया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, भो जक्षराज, छ हताश चाये मते। थनिया दिनसं छं गुगु यल उगु इच्छा जुइक उगुलि वस्तु छन्त सन्तोष जुइक नके धकं धिर्ज बियाः व राजपुरुषमणि सःताः आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, थ्वम्ह राक्षसयात मनसं गुगु यल उगु इच्छा जुइक उगु वस्तुक सन्तोष यानाः व ब्यु धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाः राजपुरुषपनिसन तत्कालं 100 व निफा जाकिया जा थुयाः व थुयात ल्वय्‌क अनेक सागपात तरकारी दय्‌काः व थ्व राक्षसया न्ह्यःने द्वँछिनाः बिल। थ्व बेलस थ्वम्ह भेषधारीन राक्षसनं जुलसां राजापनिसन योग्य जुयाच्वनागु अन्न भोजन स्वयाः व व्याघ्रयात वाउँगु घाँय्‌चा न्ह्यःने तयाः बियेतिनि। बेलस गथे व्याघ्र सन्तोष मजुल, अथेनं थ्व राक्षस सन्तोष मजुयाः धाल, भो महाराज, जितः जा थ्व अन्न भोजन यानाः जि सन्तोष मजू, छाय्‌नं धालसा जि अन्न भोजन मयाना धकं धाःगु न्यनाः व मणिचूड राजानं राक्षसया न्ह्यःने आज्ञा दय्‌कल, भो जक्षराज, छं छाय् थथिंगु अमृत वस्तुक भोजन मयाना धकं धाःगु राजाया वचन न्यनाः पुनर्वार भेषधारीया मनसं राक्षसं धाल, भो महाराज, छलपोल गथे मसिया राक्षस धयापनिसन अन्नपान वस्तुक भोजन मयाक बिना संग मांस क्वाक्वागु ला हि मदय्‌कन राक्षसपनिस्त भोजन मजू व थ्वतेया कारणं छलपोलसेनं सत्यनं भोजन याके धयागु जुलसा नकतिनि स्यानाम्ह मनुष्यया ला हि ब्यु। जि नं अतिनं नयेगु हताश जुल, नर मांस सन्तोष याना ब्यु। भो महाराज, छलपोल जुलं महात्यागी जुया बिज्याकम्ह हनं मखु, मिथ्यावाद जक यानागु जुलसा जि नं वनेत्यल, बेला बिसि बिज्याहुने धकं धाःगु न्यनाः मणिचूड राजाया मनसं अतिनं करुणा चित्त जुयाः मनसं भालगु, हा गथिनं कष्ट हवाल। आः जिं छु उत्तर बिये? बिना प्राणय् हिंसा मयाकनं प्राण मकासेनं नरमांस गन दइ व प्राण काये धालसा हिंसा याये मखु धकं प्रतिज्ञा यानाः याना तया। आः दान परिमाण पारमितानं पूर्ण याये कारणसं थःगु शरीर त्याग यानाः जिगु ला हि नकाः थ्व राक्षसयात मन सन्तोष याना छ्वयेका धकं भालपाव च्वन बेलस ग्वम्ह भेषधारी इन्द्रं धाल, भो महाराज, छं छु भालपाव च्वना? जि जुलं अतिनं पित्याकगु डाहा जुल। बेला खर्च नना ब्यु, बे मखु धायेगु जुलसा बेला ब्यु धकं हत्कुगु तायाः व मन्त्रीं धाल, भो बुय्‌क, छाय्‌नं छं धयाथें गन दइ व गन फइ व? गथे धालसा बिना मेवया प्राण मकासेनं संग मांस गन दइ व? छं धालसा मांस बिनानं आहार मयानाकम्ह जिमिसं धालसा हिंसा त्वःता तया आः गथे याये माल धकं हालाच्वन बेलस कोतवालपनिसन देव व दैत्य संग्राम जूगु बेलस सिनाच्वंपिं मृतक हयाः व राक्षसया न्ह्यःने तयाबिल। थ्व बेलस भेषधारी इन्द्रं खनाः व मनसं अति उसि धायाः हकल, भो महाराज, छलपोलनं छाय् जितः हेला याना? हेला याये मते, जि जुलसानं सिकम्हया ला मनयाः जिगु न्ह्यःने तयाः स्यानाः व लया ब्यु धकं जिं नं नये मखु। बेला खर्च विलम्ब मयातनं पित्यागुलिनं प्यास चाःगुलिं थ्व प्राण ल्यनी मखुत धकं धाःगु वचन न्यनाः खनाः व मणिचूड राजाया मनसं भालपाव, आः गथे याये? मखुसे जुल। गथे नं थ्वम्ह शरीरं मेवयात उद्धार याये धकाः च्वनाम्ह जि खः। आः व जिं थ्वयात नये मखनाच्वंम्हयात राक्षसयात कारणं जिं थ्व प्राण त्याग यानाबी धकं भालपाव स्मरण यानाच्वन। थ्व बेलस थ्वम्हया मनसं अत्यन्त क्रोध उत्पत्ति जुयाः हकल, भो महाराज, जि जुल अतिनं पित्यानाव छलपोलयाके जगय् बरद फ्वने धकं वयाः छन बी धकं प्रतिज्ञा यानाः निमित्तं थुकाः आशा तयाव च्वना। आः व छु भालपाव च्वना, बेला खर्चा जथातथा यानाब्यु, विलम्ब याये मते। जि धालसा पित्याकगु पीडा जुल। पित्याकगुलिं पीडा जुल। जि प्राण वनी नं प्राण मदिन। तत्कालं ब्यु धकं धाःगु वचन न्यनाः मणिचूड राजां जुलसां श्री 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 सम्यक सम्बुद्धया नां कयाः मनसं थुति भालपो, गथे धालसा संसार धाया पदार्थ क्षण मात्रं च्वंगु, विशेषनं मलमूत्रनं व्याप्तमान जुयाच्वंगु शरीर अग्नि दाह यानाव छ्वइगु छाय्‌नं सितिकं फुके। थ्व राक्षसया उपरसं थ्व प्राण त्याग यानाव थ्व जीव रक्षा याये धकं भालपाव फयाथें चित्त थिर यानाव थ्वम्ह राक्षसयात भलसा बियाः आज्ञा दय्‌कल, भो गुय्‌क, ग्याये मते, निराश जुइ मते, छन इच्छा पूर्ण जुइक मांस भोजन याव जिगु ला शरीर दक्वं सन्तोष जुइक जि च्वं व लानव थनिया दिनसं जिगु लान छन्त नके सन्तोष जुइक नके त्वंके धकं थनिया दिनसं थथिंम्ह मित्र जिं नापलाइ ला धकं आः व जिं जुलसानं थथिंम्ह मित्र नापलाइ ला धकं जुयाव ताकाल दत। कल्पना याना जुयाः आः व जि भाग्य फलं थनिया दिनसं नापलात। आः व तिनि जिं दान याये व दान पारमिता पूर्ण याये दइगु जुल। हानं बुद्धया सेवा यायेत वने फइगु जुल धकं थनिया दिनसं थःगु शरीर दक्वं कुतुकुतु ध्यानाव छन्त नके आः व भतिं विलम्ब जुल धकं हताश चाये मते। थनिया दिनसं जिं दान यानागु स्वयाव याकेगु स्वयाव देवलोक गन्धर्वलोक थ्वपनि हर्षमान जूवःगु स्वयाव हानं सत्त्व प्राणीया कारणसं बोधिसत्त्व लाया वाञ्छा यानाव थ्व शरीर त्याग यानाव थनिया दिनसं जिगु शत्रुया तुति सिलाव शत्रुयात हर्ष याये धकं नाना प्रकारं धाया तयार जुयाच्वन। थ्व बेलस पृथ्वी मण्डलसं गथे फय् वइत समुद्र च्वय्‌का वनी थें च्वय्‌क जन थ्व पृथ्वी च्वय्‌कल यन। हानं देव दानव गन्धर्व थ्वपनि समस्त आकाश मार्गं च्वनाव थ्व मणिचूड राजानं महा अद्भुतं दान यायेत्यंगु न्यनाव अत्यन्त हर्ष विस्मय चायाच्वन। थनंलि थ्व राजानं जुलसां हिनुया परीक्षा स्यूम्ह कसाइँ लोक सःताव आज्ञा दय्‌कल, भो कसाइँ लोक, वाय् वाय्, छपनिसेनं जुलसां जिगु शरीरसं गुगु थासं हि विस्तार जुल, व वगुलि थासं घातक यानाव घाः यानाव हिनुल माला ब्यु। थुति याय्‌कासं नये पित्याकम्ह थ्व राक्षसयात म्हुतुसिनं लिन्ना दय्‌का ब्यु, सन्तोष जुइक नके व हानं गुगु थासं लाखानाच्वन, उगु थासं लाखाना ब्यु धकं धाःगु न्यनाव थ्वति राजाया आज्ञा न्यनाव थ्व कसाइँ लोकसेनं अत्यन्त करुणा चायाः तःगु च्वतं महा दुःख सियाव मेखानं ख्वबि हाय्‌काव ल्हात हाजोलपाव राजाया तुति निपासं भ्वपुयाव बिन्ति यात, भो प्रभु महाराज, आमथिनगु ज्या छता जिमित आज्ञा दय्‌का बिज्याये मते, क्षमा यासे बिज्याहुँ। थथिनगु कार्य जा जिमिसेनं मचला, राजाया शरीर घाः लाकेगुलि जिमि नं सामर्थ मदु। भो स्वामी महाराज, थथिंम्ह करुणावन्त जुया बिज्याकम्ह अनेक उत्पत्ति जूम्ह, गुणनं उत्पत्ति जूम्ह थथिंम्हया शरीरसं घाः लाकेगु जिपनि निम्ह पुस्तानं, जिपनिसं पुस्तानं सहितं नरकसं कुतु वनी धकं धायाव बिस्युं नं थथिंगु खँ चतुःषष्टि करुणात्मा जुयाच्वन। संयुक्त जुया बिज्याकम्ह थथिंम्ह मणिचूड राजानं जुलसां थःत थमनं दयाच्वंगु शस्त्र कयाव थःगु शरीरसं प्रहार यात, तयार यात। थौंलि ब्रह्मरथ पुरोहितं पर्वत राजकुमार अन्तपुरया सखीजनपनि महाजनपनि थपनिसेनं जुलसां थ्व मणिचूड राजानं थःत थमनं शस्त्र प्रहार याकगु स्वयाव मिखानं ख्वबि हाय्‌काव तःगु च्वतं दुःख तायाव ख्वल मलिन यानाव राजाया तुति निपासं भ्वपुयाव बिन्ति यात, भो प्रभु स्वामी, आमथिंगु कार्य याये मते। थ्व राक्षसनं जुलसां थ्व जगय् विध्वंस यायेत वल। थ्वतेनं भो प्रभु नरराज, अपकार्यसं उद्यम मयासे बिज्याये मते, यानाव बिज्याये मते। भो प्रभु, छलपोलसेनं पद्मावती रानी पद्मत राजकुमार त्वःताव बिज्याये मते। छलपोल मदय्‌काव जिपिं सकलें अनाथ जुइ व, परन्तु जाचकपनिस्त निराशा याये मते। भो नाथ, छलपोल थथेनं प्राण त्वःसा जिपनि समस्तनं छुं यानाव च्वने, जिपनिस्तनं थ्व अग्निकुण्डलसं दुबानाव थ्व प्राण त्वःते त्यल जुल। भो प्रभु स्वामी, छलपोलसेनं जुलसां थ्व प्रजालोकपनि समस्तनं थव पुत्र तुम्भालपाव प्रतिपाल याना बिज्याकम्ह थथिंम्ह छलपोल मदय्काव थ्व प्रजालोकपनि छु गति जुइव थ्वपनिसेनं महादुःख सीव हन। छलपोल मदसा पद्मावती प्रमुखनं अन्तःपुरसं दक्व लोकजन छपल छलपोल लिसेन वइव। थ्वते निमित्तं थ्व राक्षसयात मनुष्य भोग बिये मत्यव। थ्वते पुरोहित मन्त्रीपनि सभासद सकलसेनं थ्व न्यनाव बोधिसत्व राजानं आज्ञा दय्कल, हे भद्रे पद्मावती, छपनिसेनं जिव न्ह्यःने च्वनाव स्वयाव अतिकनं शोक यानाव खनाव च्वनाया छुं सिद्ध मदत। छपनि हाक्व दक्वं व्यर्थ जुल। हे पद्मावती, स्थिर धाया सदानं प्रिय धायागु सदानं स्थिर मजुव। छन्हुया दिनसं प्रिय जुलसां अप्रिय जुलसां बिजोग जुय। थ्व संसार लोक त्वःता वनेमाल। थ्वतेन अनुत्तर ज्ञान सम्यक सम्बोधि ज्ञान लायेगु दान पारमितानं पूर्ण यायेगुलि कार्य छन छपनिसेनं आमथे ख्वयाव शोक कयाव विघ्न यानाव च्वने मते, स्यंके मते। भोस सेवक दान मयासेनं बोधि ज्ञान लाइ मखु, परन्तु थौं मांस लागि दान मयासेनं दान पारमिता पूर्ण जुइ मखु। थ्वते कारणसं छपनिसेनं थ्व नं दान गने मते धकं पद्मावती प्रमुख समस्त लोकयात भलसा बियाव थव शरीरसं थमनं शस्त्र कयाव फयातन फयाते सयनाव राक्षसयात प्रिय भालपाव कोमल वचनया आज्ञा दय्कल, हे राक्षस, थन जिथास वाया वाया। जिं जुलसां छन्त दक्षिणा बियेत्यना, छन जिगु जिं मनोरथ पूर्ण जुइक नव, जिगु शरीरस मांस सन्तोष जुइक भोजन याव धकं धायाव थ्वते राजाया भाखा न्यनाव थ्व राक्षसनं इन्द्रं जुलसां घाँटी पानं हिनौ ज्वनाव म्हुतुसि दिकाव थ्व मुनिश्वर राजाया शरीरसं च्वंगु हिनौल चुचु प्यानाव त्वन। थनंलि थ्वम्ह महाजनपनिसेनं जुलसां थ्व राक्षसनं थ्वम्ह राजायागु हि त्वंगु स्वयाव हा कष्ट, हा कष्ट धकं थ्व राक्षसनं राजा भक्षे यायेत्यन धकं सकल लोकनं हा कष्ट, हा कष्ट धकं हालाव ख्वयाव जुल। थन थ्वम्ह महाराजनं जुलसां झी धाल, चिकी धाल जुइ धकं महाधन्दा कयाव चित्त थिर यानाव च्वन। थ्व बेलस राक्षस भेषधारी इन्द्रं जुलसां थ्व राजाया एकचित्त जुल ला मजुल ला खँ धकं स्वयाव निमित्तं राजाया न्ह्यःने धाल, भो राजऋषि, जितः हि त्वंकाव छन मनसं छुं सन्देह मदु मखु ला धकं धायाव थन थ्व राक्षसया भाखा न्यनाव बोधिसत्व राजां आज्ञा दय्कल, हे राक्षस, जिगु हि धाल छि धाक धा जुइ धकं जिं धन्दा कयाव च्वना धकं धाल। थ्वते राजाया भाखा न्यनाव देवराज इन्द्रया मनसं चटं हर्ष विस्मय चायाव मुसु मुसु न्हिलाव मात्रं हि त्वनाव थव शरीर थमनं स्वयाव हन मणिचूड राजायात धाल, भो पार्थिव, जिं जुलसां छंगु हि त्वनाव जि जुलं प्यास चाःगुलिं लन। आव हि त्वने गात बिज्याःगु नं मणिचूड राजानं ला नयेगु इच्छा जुल, जितः मांस ब्यु धकं धाःगु न्यनाव थ्व राक्षसनं भाखा न्यनाव थ्वते मणिचूड राजानं अत्यन्त हर्षं यानाव हतासनं थ्व हि धाल लिकयाव अतिनं जुयाच्वंगु शस्त्र कयाव थ्व राक्षसयात कारणसं अति करुणा चायाव थव म्हसं दुगुलि गुलि गुलि थासं दाक दुव थ्वयाव च्वन। उ थासं ला कुतु कुतु ध्यनाव थव ल्हातं थ्व राक्षसयात दान बिल। हनं थ्व भेषधारी इन्द्रं जुलसां थ्व राजाया मांस कयाव थःगु म्हुतुसिनं च्वनाव निताल पोल पोल चिंकनं म्हुतुसिनं हि स्वल स्वल वय्क उ बेलसं नये मखना च्वना थ्यन। थमनं थमनं खँ न्यनाव मांस भोग यात। गथे गथे थ्व राक्षसनं मांस भोग यात, अथे थें थ्व राजाया शरीर गैर जुयावन। थथें दुःख जुलसानं थ्व राजानं थःत पस्ना यानाः बारम्बार मांस भोग याःगु जुल, सन्तोष याकल। अन थ्व राक्षसया मनसं थ्व राजानं थ्वते प्रकारं दुःख बियानं जि उपरसं प्रेम भाल सन्तोष यात धकं मनसं भालपाव च्वन। थनंलि हनं थ्व राजानं थः म्हसं लिपिकाः बल पिकयाव लाखा कुतु कुतु ध्यनाव नकाव थ्व राक्षसया न्ह्यःने तयाव आज्ञा दय्कल, भो राक्षस, जि उपरसं करुणा तयाव थ्व शरीर समेतं गुलिनं दक्व समेतं लिपि मदय्कं भोजन याव धकं धाल। थ्वते राजाया भाखा न्यनाव थ्व राजाया शरीर दक्वं मांस कायाव भोजन यात। थनंलि थ्व राजाया म्हसं ला हि मदयाव हार जक जुयाव तौचतनं वेदना जुयाव हनं थःथे थमनं फयाथें धीरज यानाव वाकु वाकु छिनाव थव नुगलसं धाल, भो हृदय, छन वाञ्छा याकगुलिं ताकार दत। थनिया दिनसं तिनि छन कामना पूर्ण जुइन, प्राण त्वःते मते। जि जुलसानं हनं थ्व थ्व शरीर त्वःताः वने मते धकं धायाव थ्व राजानं जुलसां थव शरीरसं हि मदयाव सन्न क्वँय्‌चा क्वँय्‌चा जक जूगु स्वयाः सह याये मफयाव पृथ्वी मनसं ग्वल तुलाव मूर्छा जुल। थनं राजा ग्वल तूगु स्वयाव थ्वम्ह पद्मवत राजकुमार श्री पद्मावती प्रमुख सकल प्रजालोकपिनि नुगलं सह याये मफयाव तत्कालं पृथ्वीसं ग्वल तुलाव वन। थ्व बेलस पद्मावती रानीं जुलं थव स्वामी राजा पृथ्वीसं ग्वल तूगु मूर्छा जूगु स्वयाव थव नुगलसं थमनं दायाव सँ फं फं तयाव थव कपालं थमनं दायाव भूमिसं ग्वल ग्वल तुलाव मूर्छा जुयाव च्वन। हनं फयानं फयाति धीरज यानाव थव स्वामी महाराजया म्हसं घःपुनाव करुणा चायागु ख्वयाव विलाप यात हनं, भो स्वामी, हाय हाय स्वामी, हाय प्रभु, हे नाथ, मेव हे महाराज, हे करुणात्मा जुया बिज्याकम्ह, हाय लोकनाथ, जिथिन मिसा जातियात अनाथ यानाव महादुःख सीकाव छलपोलया कचा जक गन बिज्यायेत्यना। हाय स्वामी, हाय स्वामी, छलपोलसेनं जि ख्वाल भति कुन्हु स्वया बिज्याहुने धकं हनं छलपोलसेनं म्हिगः जितः विवाह याक बेलस जि बाबा भवभूति ऋषीश्वरया न्ह्यःने छु प्रतिज्ञा याना बिज्याना, हे नाथ, जि पद्मावती मदय्‌कं गनं नं वने मखु। हनं थ्व पद्मावती घौछि सुदान्तनं त्वःते मखु धकं छलपोलसेनं प्रतिज्ञा याना बिज्याव थनिया दिनसं थुगुलि प्रतिज्ञा ल्वःमंकाः गन बिज्याना, भो प्रभु स्वामी, भो प्रभु स्वामी, थनिया दिनसं कारण मदय्‌कं जि अनाथ जुइकाव छलपोलसेनं जितः त्वःता बिज्यात। हा, हा दुःख, हा कष्ट धकं दैवनं गथे सास्ती याना यःखनी, आव नं जि गथे यानाव, आव जि गथे याना च्वने, हाय प्राणनाथ, आव थ्व जिगु शरीर नं मच्वन, दिसा मदत, बिदिसा मसिल, आव जि गन जुलसां नं थनिनं क्वब्वानाव सिया, छलपोलसेनं बिज्याये मते, गनं बिज्याये मते। थथे नं जुइ धकं जि स्वप्नासं मखना, आव जि गन वने? जि जा ज्वजलय् माननं च्वनागु, थिनाच्वंगु लजं नाव भो स्वामी, भो प्रभु धकं नाना माथं विलाप यानाच्वन। थ्वते पद्मावती रानीं विलाप याकगु स्वयाव थव पुत्र पद्मपति राजकुमार, सभामन्त्री बुढीसेन, कोतवाल थ्वते आदि अन्तःपुरया लोकजन समस्तनं पृथ्वीसं ग्वल ग्वल तुलाव हाहाकालं विलाप याकगु। मणिचूड राजा, आः गुलि जक करुणा दुम्ह हला, नयेपित्यात आः जि सी हे सीन धकाः व खः। राक्षसं खँ वयाच्वन। अन धाधामिसं धाधागु दान बीगु धकाः व खः नियम दय्‌कातःगु, व नियम अनुसारं धाधामिसं धाधागु दान बीगु धकाः नियम दय्‌कातःगु अनुसारं व राक्षसं अन नयेमाल धकाः खँ वयाच्वन। आः नयेत ल्वय्‌क उइत बीमाल धकाः 102 फा जातिया उइत ल्वय्‌क सागपात तरकारी हला दक्व दय्‌काः नकी धकाः दक्व तत्कालय् अन च्वंपिं सारा सकस्यां गय् तहलय् यानाच्वंगु ला, सकस्यां तहलय् यानाच्वंपिन्सं तुरुन्तय् जाथु हयाः 102 फा जातिया जाथु यानाः चाहिँ आः गुबारं नके च्वंगु, गुबार गः जुइ जुइ व। नये धकाः व तिं तिं न्हुयाः ल्हाः ग्वग्व स्यानाः ह्याउँक मिखा गानाः वाक्क न्ह्याः हिं, जितः नकी, नयेपित्यात सीन जि, नकी नकी, 12 दँ दयेमाः जि नये मखु धकाः हालाच्वंगु। आः अथे यानाः हालाच्वंच्वंगु तायाः आः व ला नयेपित्यात धकाः हालाच्वंगु मिसा नके माल का धकाः अन तये हल। जि थ्व मनया जितः संग माः धकाः क्वाः क्वाः ला क्वाः क्वाः हे माः। अले जक जि नइ का, नसा जि मनये। आः अन गय् जुल, की पतंगाली तक हे अन जगय् दुहां वनी, अन सी धकाः अय् नियम यानाच्वंगु। प्राणी हिंसा याये मखु, प्राण काये मखु, सुयां याये धकाः अय् नियम यानाच्वंगु। आः व ला क्वाः क्वाः ला कि क्वाः क्वाः नये माल। जिमिसं ला थ्व प्राणी हिंसा मयाना नियम थ्व दय्‌कातःगु दु। थःसं अय् चित्त थिर यानाः अय् प्रतिज्ञा यानाः आः च्वनाच्वनागु, आः छु याःसा जि, आः गय् याःसा जि, थ्वं धाःसा थथे खँ वयाच्वन धकाः मन्त्रीपिं, कोतवालपिं सारा अन च्वंपिं दक्वसियां हालाच्वन। आः थुइत अय् मखु, न्ह्यासां माला हयेमाल धकाः कोतवालपिं वनाः देव दैत्य ल्वानाः मनूत सिनाच्वंपिं ला, सीपिं मनूत। सीपिं मनूतय् ला न्ह्यःने तये हल का, थ्व हे का, सीपिं मनूतय् ला थ्व हे का, सीपिं मनूतय् ला न्ह्यःने तये हल। व अनं नं हाल, जितः हेला यानागु ला, जितः हेपय् यानागु ला, सीम्हय्सिगु ला माः, म्वाःम्हय्सिगु हे ला माः ला, क्वाः क्वाः ला क्वाः क्वाः हे माः, क्वाः हे माः ला। ब्यूसा ब्यु, प्रतिज्ञा याये धुंकल, नियम यानातये धुंकल, मला, अन नियम यानातये धुंकल, बीम्हय्सित धाधाम्हय्सित धाधा ब्यु धाःगु नियम यानातये, ब्यु ला धाःसा ब्यु, बी धकाः प्रतिज्ञा नं याये धुंकल, सत्य वचन बियातःगु हे दु। का ब्यूसा ब्यु, मखुसा लिहां वने। हेला यानाः च्वने मफु धकाः व हालाच्वनागु तायाः पुन्हिच्वः राजाया नुगलय् थथे सितिं ला वयां वनीगु थ्व शरीर, छन्हु कि छन्हु बाक्क सी धुनावं यंकाः धिबय् तयाः वयाच्वनी। अथे सितिं वनी। अय् सितिं वनीगु शरीर थन ला न्याइ हि धकाः धाइथें थ्व सत्य तयाः थ्व जि यानाच्वनागु नियमयात जिं आः थ्व जिगु ला हि नकाः थ्व नियम पूरा याये। आः जि नका छ्वये फइ। जि प्रतिज्ञा यानागु सुयातं नं स्याये नं मजिल, प्राणी हिंसा मयासें च्वने धुन, आः थःम्हस्यां थुलि क्वसा ला, अय् ह्यः सुने मजू, अय् थ्व जिं नका छ्वये। बोधिज्ञान प्राप्त याकनं जुइमा। सम्यक सम्बुद्धत्व प्राप्त जुइमा। थ्व यानागु पुण्यद्वारा निर्वाण प्राप्त जुइमा, अरहत प्राप्त जुइमा धकाः झीसं नं अथे प्रतिज्ञा यानाः झीसं नं छुं नं पुण्य कार्य यायेबलय् झीगु नं प्रतिज्ञा, झीसं नं पुजा यायेगु, पुण्य कार्य यायेगु, अय् यायेबलय् झीसं नं झीगु नं निर्वाण कामना यायेमाः। निर्वाण प्राप्त। झीसं प्राप्त छु दये? जि स्वर्गय् वने दयेमा, जि इन्द्रया थाय् जुइ दयेमा, जि नारायणया थाय् वैकुण्ठय् वने लाःम्ह दयेमा धकाः झीसं अय् कामना यायेमाः। झीसं नं निर्वाण प्राप्त जुइमा, जि सी वये म्वालेमा। जन्म जरा व्याधि मृत्यु भय जितः म्वाःक जि निर्वाण प्राप्त दयेमा धकाः, अय् धकाः झीसं कामना यायेमाः। अले तिनि झीत व लाःगु पुण्य जुन दइ खः, व पुण्यं झीत निर्वाण झी मलातले, निर्वाण लाये धुंकल यक्व थाकु, गनं निर्वाण काःम्ह, निर्वाण लाः गुलि झीगु जन्म मरण गुलि दयाच्वनी, अय् निर्वाण लाकेत जन्म मरण गौ गौ जन्म जुया वंसां नं व पुण्य कार्य त्वःती मखु झीत। ल्यूल्यू वयाच्वनी, ल्यूल्यू वयाच्वनी। निर्वाण मजूतले झीत व पुण्य कार्य झीत ल्यूल्यू वयाच्वनी। स्वर्गय् वंसां वइ व पुण्य कार्य, मला। झी गन गन वन, गन गन जन्म जुल, व पुण्य कार्य वइ। अकिं झीसं व पुण्य कार्य झी गनं त्वःते म्वालेमा। ताकि झी निर्वाण लाये धकाः झी दान याये फयेमा, झी शीलय् च्वने फयेमा, झी सह याये फयेमा। झी थ्व पुण्य कार्य झी सदां न्ह्यचिला च्वने फयेमा। झी सदां ध्यान यानाः समाधि यानाः च्वने फयेमा। सारा जगत अनित्य खः थ्व धकाः झी न्ह्याबलें सीका च्वनेमा। पारमिता झी चले च्वने फयेमा। झीसं पुण्य कार्य यायेबलय् अय् झीसं मतिइ तयेमाः। अले झीत ल्यूल्यू वयाच्वनी। व पुण्य कार्य सदां सदां लागि ल्यूल्यू वयाच्वनी। झी न्ह्यागु हे जन्म वंसां थन वनाः झीगु मेगु पशु लोकय् वंसां नं व पुण्य कार्य ल्यूल्यू वया पशु लोकय् नं वं झीत घ्वाः वयाच्वनी। पशु लोकय् वंपिं गुलि नं पशुत दयाच्वनी धायेमाल ला, मला, खिचात नं गय् प्रकारया गुवं चाहिँ नये धुनाः अन उखें वयाच्वनी, गुवं चाहिँ छेँय् च्वनाः खाताय् च्वनाः याउँक अन सँ थाथा थाथा यानाः सँ हे अगुया खाता खाता लाक अन मजं मनुखं स्यानं साप साप भिंभिं वनी। मनुखं बुया बुया यंकाः मनूके बुया, खिचाय् बुया, गा, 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 यो। हानं व खिचां उलि हे नियमयात वं पालन यानाच्वनी, मला। थःगु नियम व धर्म हे हो। खिचाया धर्म छु ले धायेबलय् थःगु मालिकया उपरे सुं नं शत्रुत वइ धकाः व सदां जागरुकता जुयाः वं म्वाः म्वाः वनाच्वनी। चाहे न्ह्यःने सु वयेमा, काल हे वयेमा। काल हे न्ह्यःने वयाः वंसां नं वं म्वाः म्वाः वनाः उइत सतर्क यानाः वयाच्वनी। मला, धुँया व काल हे धुँया मला। खिचाया न्ह्यःने व धुँया वःसां वं त्वःती मखु, वया धर्म वं त्वःती मखु, म्वाः म्वाः वने धुँया नं वइ वं। म्वाः म्वाः सुं च्वनी ला व धुँया ला खिचा। वं म्वाः म्वाः वने धुँया भाग दयाः खिचायात नये। तर वं थः धर्म त्वःती ला। अय् पुण्य कार्य व खः यायेगु। झीसं लिपा लिपा जन्मे, लिपा लिपा जन्मे, हानं चाःहिला वयाः हानं मनू जन्मे तक नं झीसं व पुण्य कार्य यायेगु झीत दयेमा, निर्वाण मवंतले झीत दयेमा धकाः झीसं धाः। मन्त्री राजां सम्यक सम्बुद्धत्व प्राप्त जुइ फयेमा, बोधिज्ञान जिं लाये फयेमा धकाः व कामना यानाः आः जिं थ्व ला हि दक्वं उइत नके, जिं त्वंके, उइत सन्तोष जुइत नके धकाः अथे व प्रतिज्ञा यानाच्वन। प्रतिज्ञा यानाः आः छु याये, छन्त जिं सन्तोष जुइत नके, छं धर्म काये म्वाः, छन्त सन्तोष जुइत नके, छं नये धकाः हालाच्वन, आः प्राणी हिंसा गनं मयाना, जिगु हे ला हि सन्तोष जुइक, छ खुसी जुइक जिं नके। छं धन्दा कायेम्वाः धकाः धयाः वं गुखः नकेत तयार जुल। तयार जुल, वं का सा नइ नइ धाल। नकेत गु अयो तयार जू अवस्थाय् अन च्वंपिं गुरु पुरोहितपिं, प्रजापिं, राजकुमारपिं, रानीपिं सकलें हाल। थ्व राक्षस नके मते, थ्वं ला थ्व जग्गा विध्वंस यायेत वःगु, पुरा जुइगु समय, जग्गा पुरा जुइगु समय, दिं खुन्हु वं नइ धकाः वः। विध्वंस यायेत वःगु, नके मते थुइत, थ्व नकां भिं मखु धकाः हालाच्वन। अन च्वंम्ह राजां नियमयात पुरा याना, जग्गायात पुरा, न्ह्यागु याःसां जिं पुरा याये, चाहे जिगु प्राण हे वंसां नं थ्व जग्गा यायेगु नियमयात जिं पुरा याये, चाहे न्ह्याथें जूसां जुइमा। थुइत जिं पुरा मयासें त्वःते मखु धकाः धयाः, अय् वं मतिइ तयाः छिपिं हाःगु रकम व्यर्थ। जिं थुगु मतिइ तये नं प्रतिज्ञा याये नं, आः जिं थुइत नये नके धकाः धयाः वं थःगु गन गन हिनु दु, मला, हि वइगु हिनु दु, अन नं कारगार शस्त्र कयाः का वा वा, त्वँ वा, त्वँ वा, सं त्वँ धकाः धयाः वं हिनु ध्यनाः हि धरर वय्‌साथं वं ला चुकु चुकु यानाः च्वन। अले हिनु हि त्वँसें ला, अले वं ला चुकु चुकु हि त्वनाच्वन। मणिचूड राजाया जिगु हि धाः, छि राजाया त्वने मगाः, सन्तोष मजू धकाः धाइगु खः ला धकाः अय् नुगलय् वंकाः वं सह यानाच्वन। राक्षसं न्यनाच्वन। छं थथे नकाः त्वंकाः छं छुं नं अय् छुं मनय् तयागु दु ला? मनय् तल कि ला सिधल। छुं नं छुं क्लेश नुगलय् जुन वं धर्म कार्य याःबलय् क्लेश नुगलय् वय्‌कल कि ला व क्लेशं यानाः व धर्म पुण्य लाभ जुइ मखु। छुं हे क्लेश वय्‌के मखु धर्म पुण्य याःबलय्। व धर्म क्लेश मवय्‌के लागि, वय्‌के लागि इमित धायेच्वन। जिके छुं नं शंका मदु, थ्व हि धाः जक चिधाः जुइ ला, छ सन्तोष मजुइ ला धकाः जक जिगु धारणा, जिके छुं हे मदु, छ सन्तोष जिके छुं हे मदु धकाः वं थुगु थुगु हि त्वन। अले हि त्वनेकात आः ला नकि ला धाल। का सा छन्त ला जिं नके धकाः आः पहिला सुरु हे स्वांय् दसं खम्बाय् थें नं ला ज्यामलय् गुलि स्याः। अथे स्याःसां नं सह यानाः सारा प्राणीपिन्त करुणा दयाच्वँ। मेपिन्त स्याना मखु, थः हे थःत स्याः। अन अनुभव याः। मला गुलि नये मखंम्ह थें ला क्वः क्वः च्वं, हि स्वः स्वः नये, हि नये। अले उबलय् स्यात, हि सिकुन सह याना सह याना मखु। वाकु वाकु छित। सह याना गय् याना सह याइ। वाकुछि नं गुलि गुलि वाकुछि नं त्वाः त्वंगुसे च्वंगु ला। जिं म्हुतु तंगु सुंगु न्याक्व वाकुछि तायेवं झीसं सह याये फइ का। अय् चिज दक्वं ल्वःमं। वं ला अथे यानाः सह यानाः, सह यानाः, का नं नं, का नं ला, दक्व ला नं। आः जि छम्ह सुलान्तं छम्ह, जिपिं मदय्‌क हे, जि हे सुलान्तं छम्ह धकाः धयाः वं उइत धायेच्वन, थःगु हृदययात नं धायेच्वन, जितः त्वःता वने मते, हे शरीर दुने च्वंम्ह हृदय, छं जितः त्वःता वने मते। आसे, जिं उइत दान यानागु, जिं प्रार्थना याये हुँ। जितः त्वःता वने मते, हृदय त्वःता वने मते, हथाय् चाये मते, त्वःता वने मते, हथाय् चाये मते धकाः दुने च्वंम्ह नुगः द्यःयात वं धायेच्वन, हृदय त्वःता वने मते छं का का धकाः। ए हालाच्वन, व ला मूर्छा जुल, सह याये मफयाः व ला मूर्छा जुल। व जक मूर्छा जुयाः छु धाधांक वंगु खः। पद्मावती रानी, प्रमोद राजकुमार, लोकजनपिं, मन्त्रीपिं, सारा सकलें ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। जिमित त्वःता वने मते, त्वःता वने मते हे मणिचूड राजा, जिमित त्वःता वने मते, प्रभु स्वामी, जिमित त्वःता वने मते। जिमित अनाथ यानाः त्वःता, थ्व करुणा दयाम्ह भगवान, करुणामय, जिमित त्वःता वने मते धकाः इपिं दक्वस्यां ख्वया ख्वया प्रार्थना हालाच्वन। सकस्यां नुगः मछिंकाच्वन। व राक्षसं नयाच्वन ला, छम्ह मांस नयाच्वन, इपिं दक्व ख्वयाच्वन हालाच्वन। थनंलि छन्हुया दिनसं ख्वःगुलिं शब्द नं थ्व मणिचूड राजाया नं मूर्छा जूगुलिं चेत दय्‌काः व थ्व बेलास न्ह्यलं चाःम्ह थें तच्वतं मृत्यु जुयाच्वन थें नं च्वंगु वेदना नं सह याये मफयाः व सह यानाः व थः मनं दक्वं बल पिकयाः व फयाथें फयाथें चित्त धीरज यानाः व थःम्हस्यां हि वलसां नं बुलुं बुलुं नं दनाः व थ्व राक्षसया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, भो राक्षस, जि शरीर दक्वं ला हि छन्त नके धुन, आः अथे नं छ सन्तोष जू ख्वाः मवल नि तिनि। आः व थ्व जिगु शरीर नापं छन्त नके तिनि। आः व जिगु शरीर दक्वं ला हि दान यानाः व आवंलि थ्व दान पारमिता पूर्ण याये कारणसं छन्हु जुलसां नं जिगु शरीरसं च्वक्व सुद्धान्तं लिपि मदय्‌क नं छन्हु भोग याये धकं धायाव हानं थ्व राजानं जुलसां थ्व राक्षसया न्ह्यःने च्वनाबिल। अन थ्व बेलस राक्षसया भेष जुयाच्वंम्ह इन्द्रं जुलसां ल्हातं निपानं काचामिंक ज्वनाव थ्व मणिचूड राजाया न्ह्यःनेसं हस पुनाव नुनाव छ्वये थें सन। अन थ्व बेलस मणिचूड राजानं जुलसां थ्व राक्षसया उपशम करुणा तयाव आज्ञा दय्‌कल, भो राक्षस, जि व दुर्बलसं जिं थ्व प्राण यानाव छु धालसा, दान यानागु छु धालसा, थ्व जि शरीर त्याग यानाव पुण्य प्रभावं जि जुलसां नं अनुत्तर सम्यक सम्बोधि ज्ञान लानाव सत्त्व प्राणी उद्धार जुइ फयेमा धकं प्रार्थना यात। थनंलि थ्व बेलस आकाश मार्गं देवलोकपनिसेनं जुलसां थ्व राजा कठिनगु कष्ट यानाव थव शरीरसं च्वंगु ला हि दान याकगु स्वयाव अद्भुत आश्चर्य चायाव हा कष्ट, हा कष्ट धकं ब्वना हानं। थनंलि देवराज इन्द्रं जुलसां थ्व राजां थव शरीरसं असंख्यगु अंगसं छुं नं लिपि मदय्‌क नं दान बियाः नं थ्वया मतिसं छुं नं विस्मय मदु धकं सियाव अति विस्मय चायाव आव थ्व जायात पीडा कष्ट बियाव तयेत मजिल धकं भालपाव थ्व राक्षसनं भूत रूप त्वःताव साक्षात् देवराज इन्द्रया शरीर जुयाव अग्निकुण्डलं थाहां वयाव थ्व राजाया ख्वाल स्वयाव इन्द्रं आज्ञा दय्‌कल, भो महाराज, जि जुलसां राक्षस मखु, देवराज इन्द्र थुका। छं जुलसां तव जत्नं दुष्कर धर्म, दुष्कर चर्यागु, दुष्कर धर्मयात छं याकगु धर्म दानं स्वयाः जि कृतार्थ जुल। आव छं जिके छु फ्वं त्यना फ्वं जु, उगुलि वरदान बिये धकं धाःगु न्यनाव थ्वते देवराज इन्द्रया भाखा न्यनाव थ्व मणिचूड राजानं आज्ञा दय्‌कल, हे कौशिक देवराज, जिं थ्व शरीर दान यानागु पुण्यं देवराज इन्द्र जुयाव अमरावती भोग याये वाञ्छानं थ्व दान यानागु मखु। हनं सा भुवनसं स्वामी प्रमुखं ब्रह्मा जुइकाव याये कामनानं यानागु मखु। हनं स्वर्गया जन्म जुयाव सुखभोग वाञ्छानं यानागु मखु। हनं चक्रवर्ती राजा जुयाव समुद्र संग्रह यानागु वाञ्छानं यानागु मखु। जिं जुलसां शरीर दान यानागु प्रभावं अनुत्तर बोधि ज्ञान लाये निमित्तं थ्व ला हि दान याना। थ्वया पुण्यं अनुत्तर ज्ञान लानाव सत्त्व संसार सत्त्व मोक्ष वाञ्छा मोक्ष छ्वयाव मेवता छुं नं काम यानागु मखु धकं धायाव थ्वते राजाया भाखा न्यनाव देवराज इन्द्रं जुलसां मनसं अति विस्मय चायाव मनं भालपु, अहो आश्चर्य, थ्व राजानं महा तःधं धाःगु खः, थ्वते प्रकारं महा दुःख कष्ट बियानं थ्वयाके चित्तसं अपस्ताप धायेगु भाव मदु। धन्य धन्य थ्व राजा धयाम्ह त्यागी, महात्यागी। आव जिं थ्व महाराजयात न्हापाया थें शरीर याना बीका धकं जिं भालपाव आव न्यने जुलसां संजीवनी औषधि आहरण याये धुन। आव थ्व औषधिं जिं बियाव नकाव आव थ्व राजाया शरीर समं लेपन याना बीका धकं देवराज इन्द्रं धाल, भो बोधिसत्व राजा, आव छं शरीर सन्तोषे म्वाल। छं शरीर दान यानाः दुःख कष्ट जुलसां नं छपनि नं सन्ताप मचाःम्ह मखु ला धकं धासेंलि थ्व राजानं आज्ञा दय्‌कल, भो कौशिक, जि मनसं जा सन्ताप धायेगु पदार्थ छुं नं मदु धकं थुका धकं आज्ञा दय्‌कल। अन थ्व बेलस इन्द्रं धाल, भो महाराज, छं थथिंगु बोधि ज्ञान लाये धकं सिया धयाव थ्वते भाखा न्यनाव राजानं जुलसां छेँ मात्रं सुंक च्वनाव अनुत्तर ज्ञान नुगलसं तयाव गाथा श्लोक ब्वनाव, हे भगवान, थनिया दिनसं जिं थःगु रक्त मांस दान यानागु पुण्यनं प्रभावनं गथे जि शरीर न्हापाया थें दुगुं छिपाः लाना बिये बढे जुये माल धकं हनं शोभायमान जुयेमा धकं धाःगु खँ न्यनाव थथिंगु अवसरं थ्व मणिचूड राजाया शरीरसं न्हापाया दुगुंछि बढे जुयाव अति शोभायमान जुयावल। थथिंगु अवसरसं न्हापा पृथ्वी मण्डलसं खुता प्रकारं भूमिकम्पमान जुल। हनं असंख्य देवलोकपनिं आकाश मार्गं च्वनाव स्वयाव च्वन। थ्व राजाया शरीर न्हापाया थें च्वनावःगु स्वयाव मनसं हर्षमान यानाव हा कालं हिलाः बुयाव स्वर्गयागु नाना प्रकारया नस्वा नस्वाकगु स्वान वागतकाव हल। हनं दुदुम्बी वाद्य थानाव हल। हनं थ्व बेलस पद्मावती रानी पद्मोत्तर राजकुमार मन्त्री पुरोहितपनिसं समस्त थ्व मणिचूड राजाया शरीरसं न्हापाया थें जुयावःगु स्वयाव महा अद्भुत आश्चर्य चायाव च्वन। थनंलि देवलोकनं देवराज इन्द्रं जुलसां राजाया शरीर सम्पूर्ण जुयाव स्वयाव महा विस्मय चायाव 40गल मिखा कनाव ल्हात हाबा ज्वलपाव मणिचूड राजायात ख्वाल स्वयाव क्षमा फ्वन। भो राजाधिराज मणिचूड, जिं जुलसां छलपोलया चरित्र स्वये मात्रनं स्वयेत दुःख बिये त्यना धुन, थुलिमछि दुःख बिये धुन, थुलि अपराध दक्वं क्षमा यासे बिज्याये माल। परन्तु गुलि समयसं छलपोलसेनं अन्तर्ज्ञान लानाव सम्यक सम्बुद्ध जुल, उगुलि समयसं छलपोलसेनं जितः लुमंकाव बीमाल धकं धायाव थ्वति राजानं इन्द्रया भाखा न्यनाव आज्ञा दय्कल, भो कौशिक, जिं जुलसां सम्यक सम्बोधि ज्ञान लाया बेलस छन्त लुमंके थुका, छन्त क्षमा बिये धुन धकं आज्ञा दय्काव बिज्यात। थनंलि देवराज इन्द्रं जुलसां लख कोटि देवलोकपनिसेनं लिचकाव समस्त राजाया सन्तनं राजायात आशीर्वाद बियाव अननं अन्तर्ध्यान जुया बिज्यात। थनंलि मणिचूड राजानं जुलसां थुगुलि सागे साल पिहां वनाव असंख्य धनद्रव्य, हीरा मोती, सुवर्ण सकलें किसि, रथ बलिका, तिलहि, लासा, फांगा, पाट, पटम्बर, देवल, देवलगुसां ग्राम, असंख्य कन्या तिसा तिर ब्यकाव सामे आदि, सामे आदि जाबर सकदान ब्राह्मण भिक्षुकपनिस्त दान बिल। हनं मेव मेव मिसा सिमानया राजा दुर्पस राजा अनि समस्तयात नं थव ल्हातं दक्षिणा बिल। हनं न्हिन्हिसं 100 योजन न्ह्याये फुम्ह भद्रकेशी कया किसि धायाम्ह किसि नं अत्यन्त सुन्दर जुयाच्वंम्ह हनं सल किसि कोटि सुवर्ण दक्षिणा बियाव थव पुरोहित ब्रह्मदत्त नाम ब्राह्मणयात दान बिल। थनंलि हनं अनन्तर अजुजा नगरया दुर्पस राजानं जुलसां थ्व पुरोहित ब्राह्मणयात किसि दान याकव स्वयाव थ्व दुर्पस राजानं जुलां लोभ वनाव मनसं भालपु स्व स्व धकं थ्वम्ह ब्राह्मणयात किसि दान बिल। आव थ्व ब्राह्मण जुलसां नं राजा जुइव आव थुकी किसि जा जितः माल थुका धकं लोभ चित्त यानाव थ्व मणिचूड राजाया न्ह्यःने धाल, भो मणिचूड राजा, थ्व ब्राह्मणयात थ्व किसि छुया हे छु प्रयोजन मदु धकं धायाव थ्वते दुर्पस राजानं छिद्र वचन भाखा न्यनाव थन मणिचूड राजानं आज्ञा दय्कल, हे दुर्पस राजा, थन थ्व ब्राह्मण पुरोहितयात जुलसां थ्व किसि याके मन वनाव च्वन। थ्वतेया निमित्तं थ्वयात थ्व किसि दान बियागु खः। भो राजा, जिं जुलसां दान बिये धुनगु गुबलेसं लित मकया, जिं लित कायेगु दस्तुर मदु धकं धायाव थ्व मणिचूड राजानं जुलसां थ्व किसि थव पुरोहितयात स्वतिं दान बियाव छ्वत। थनंलि थ्व बेलसं मणिचूड राजानं जुलसां थव स्त्री पद्मावतीया अबुजु भवभूति नाम ऋषीश्वरयात सःताव ल्हातं हात ज्वलपाव बिन्ति यात, भो भवभूति ऋषीश्वर, जिं जुलसां उखुन्हु छलपोलयात जगय्या पुण्य बी धकं प्रतिज्ञा यानाव पद्मावतीं विवाह याना हया। आव थनिया दिनसं जिं निर्बद्ध जगय् यानाया जि शरीरं च्वनागु ला हि दान याये धुन। आव थ्वतिनं थ्व जगय् यानागुया उत्पत्ति जूगु पुण्य दक्वं छलपोलयात बी जुल धकं धाल। थ्वते मणिचूड राजाया आज्ञा न्यनाव थ्व भवभूति ऋषीश्वरं अन्तर अत्यन्त रस चायाव धाल, भो महाराज, तथास्तु, तथास्तु धकं धायाव जथाजोग्य प्रमाण आशीर्वाद बियाव थनंलि ऋषीश्वरं जुलसां थव आसन तुं ल्याहां बिया जुल। थनंलि थ्व बेलसं मणिचूड राजानं जुलसां निर्गत जगय् सम्पूर्ण यानाव जाँचकपनिस्त गुगु इच्छा जुल, उगुगु वस्तुक सन्तोष यानाव बिल। थव देश ल्याहां बियाव थनंलि थ्व बेलसं मणिचूड राजानं जुलसां निर्गत जगय् याकगु न्यनाव थथिनं बेलसं बाहिक नाम ऋषीश्वर छम्ह छ्यंकल वयाव बिन्ति यात, भो महाराज, स्वस्तिक धकं आशीर्वाद बियाव बिन्ति यात, भो दाता महाराज, जिं छता छलपोलयाके बिन्ति याये धकं वया निसि बिज्याहुने। छु धालसा जिगु गुरु, जिगु काश्यप भवभूति ऋषीश्वर, मारीचि ऋषीश्वर हिमालय पर्वतं आसन दय्काव बिज्याकम्ह असंख्य शिष्यगणपनिसेनं उइका बिज्याकम्ह थ्व गुरुयाके जिं चतुर्वेद स्यनाव पुण्यं सम्पूर्ण याये धुन। थनंलि जिं जि गुरुया चरणसं भ्वपुयाव बिन्ति याना, भो गुरु उपाध्याय, धकं छलपोलसेनं जितः चतुर्वेद स्यनागु गुरु दक्षिणा बीयात गुलि माल आज्ञा दय्कुसे बिज्याहुने धकं धाव। थ्व बेलस जि गुरु मारीचि ऋषीश्वरं आज्ञा दय्कल, हे शिष्य मचा धकं छं जितः दक्षिणा बी जुलसा मेवता जा छुं नं मयल। थ्व मणिचूड राजाया अग्रसं वनाव पद्मावती, पद्मोत्तर राजकुमार थ्वपनि निम्हं जि नं ब्यूसा जक काये, छाय् धाःसा जिके सेवा याकेत निमित्तं थुपिं निम्हं नं गुरु दक्षिणा बी व धकं आज्ञा दय्‌कल। थथे फ्वनाव जितः पुत्र पुत्री, थ्व पुत्र स्त्री, थ्वपिं निम्हं नं जितः प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं धाःगु न्यनाव थ्व बाह्यक ऋषीश्वरया भाखा न्यनाव थ्व मणिचूड राजा नं जुलसां मनसं स्नेह यानाः माया जुयाव मिखानसं क्वबि हाय्‌का जुयाव मनसं भालपु आव गथे यायेमाल धकं थनया दिनसं पद्मावती प्रमोद राजकुमार निम्हं नं जा जि मदय्‌क बाहेक नं सुदां जं च्वनी मखु। थ्वपिं निम्हंसा प्राण च्वनी मखु धकं मनसं भालपाव बिज्यात। पुनर्वार थ्व राजाया चरण सेवक जुयाव थ्वपनिसें नं थ्व पद्मावती प्रमोद कुमारं नं फ्वं वःगु स्वयाव माजि माचा निम्हस्यां अत्यन्त दुःख सहे मफयाव धाल, थ्व छु हेतु खः, छु धायेगु खः व आश्चर्य धकं ग्यानाव च्वन। थनं थ्व बेलस राजा नं जुलसां छेँ मात्र नं सुंक च्वनाव मनसं बिचाः यात। आव जि थथे च्वनां नं मजिल, जिं नं थ्व बोधि ज्ञान लाइ मखु। थथे याकनं महाप्रेम जुयाव च्वनसां नं छु याये, जिं नं जुलसां नं कलात पद्मावती पुत्र प्रमोद निम्हं थ्व ब्राह्मणयात दान बिये धकं मनसं भालपाव थःम्हं थ्व मणिचूड राजा नं जुलसां थः कलात पद्मावतीया ख्वाः स्वयाव बिज्यात। थनं थ्व पद्मावती रानी नं जुलसां थः स्वामिनं थः ख्वाः स्वःगु सियाव निश्चयनं आव जितः स्वामिनं जितः जि काय्‌यात निम्हसित नं थ्व ब्राह्मणयात दान बिया छ्वइगु जुल धकं मनसं भालपाव कार्यमनसं थः स्वामीया महाराजया थासं वनाव तुति निपासं भ्वपुयाव निम्हस्यां नं ख्वबि हाय्‌काव, ख्वबि धारा हाय्‌काव हनं स्वर खाखा कुतुकाव चिन्तन यात, भो प्रभु स्वामी, छलपोलया मनोवाञ्छा पूर्ण याना बिसे बिज्याहुँ, जिपनि निम्हं जा माचा थ्व ब्राह्मणयात दान बियाव थ्व छलपोलं दान पारमिता पूर्ण यासे बिज्याहुँ धकं हनं जिपनि मनसं छुं नं सन्देह मदु धकं पद्मावती रानीं थथे धाःगु न्यनाव थः सखी जनपनिस समस्त आश्चर्य चायाव धन्य धन्य पद्मावती धकं धायाव च्वन। थनंलि थ्वम्ह मणिचूड राजा नं जुलसां सम्यक सम्बोधि ज्ञान लायेगु मनसं तयाव ल्हातं सुवर्ण झारी ज्वनाव थः ल्हातं थः पद्मावती स्त्री ज्वनाव हनं जव ल्हातं पुत्र पद्मोत्तर कुमार ज्वनाव निम्हस्यां ख्वाः स्वयाव आज्ञा दय्‌कल, हे ब्राह्मण, जिं नं थ्व स्त्री पुत्र निम्हं नं छलपोलयात दान बिये तिनाव कासे बिज्याहुँ धकं धायाव थमन हामल कुश दक्षिणा तयाव थः मणिचूड राजा नं प्रतिज्ञा यात, हे भगवान, थनिं जि भार्या पद्मावती पुत्र पद्मोत्तर थ्वपनि निम्हं दान यानाव पुण्यं तत्कालं बोधि ज्ञान लायेमा धकं धायाव थमन मणिचूड राजा नं जुलसां थ्वम्ह ब्राह्मणयात ल्हातं लख धारा हाय्‌काव दान बिल। थ्व बेलस ब्राह्मण नं जुलसां स्वस्तिक धायाव आशीर्वाद तयाव थ्व पद्मावती पद्मोत्तर निम्हं माचा दान काल जुल। थ्व बेलस खुता प्रकारं भूमि कम्पमान जुल। हनं आकाश मण्डलं कोटि कोटि देवलोकपनिसें नं दुन्दुभि वाद्य थानावल। स्वयाच्वन जुल। थनंलि थ्व बाह्यक नाम ऋषीश्वर नं जुलसां नं पद्मावती पद्मोत्तर निम्ह माचाया ख्वाः स्वयाव धाल, भो पद्मावती पद्मोत्तर, छपनि निम्हं जि दास दासी जुल। आव छपनिसें नं जिके सेवा यानाव छमि स्वामी जि जुल। आव झी सकलें नं जिगु छेँसं वने धकं ल्हात ज्वनाव साल। थन पद्मावती नं जुलसां नुगलं नं सह याये मफयाव मिखां नं ख्वबि हाय्‌काव हि लंकाव ख्वयाव धाल, भो ब्राह्मण जु, छलपोलया हताश चाये मते, भतिचा विलम्ब याना बिज्याहुँ नि, छाय् धाःसा जि नं जुलसां जि स्वामीया ख्वाः स्वये भतिकुन्हु स्वये धकं धायाव च्वन। थनंलि थ्व ब्राह्मण नं जुलसां छेँय् मात्र सुंक च्वनाव हनं धाल। थनंलि थ्व ऋषीश्वर नं जुलसां पद्मावती पद्मोत्तर राजकुमार निम्हं जवंखवं ल्हातं ज्वनाव धाल, भो महाराज, छलपोलया स्वस्तिक कल्याण जुइमा धकं आशीर्वाद बियाव थ्वपनि स्वम्ह हताहतासं थः आश्रमं थ्यंकः वन। थनंलि हिमालय पर्वतं थ्यंकाव मारीचि ऋषीश्वर गुरुयात तुति निपासं भ्वपुयाव थमनं फ्वना हयाम्ह पद्मोत्तर पद्मावती निम्हं नं गुरुयात दक्षिणा बिल। थ्व बेलस पद्मावती पद्मोत्तर राजकुमार थ्वपनि निम्हस्यां थवनं थव फयानं फया थें ऋषीश्वरयागु सेवा यानाव च्वन। थनंलि मणिचूड राजा नं जुलसां थ्व प्रिय जुयाच्वनाम्ह इष्टमित्र परिवार सहितं त्याग यानाव मनत अति हर्षमान यानाव थः राजकोषं दुहां बिज्यात। मेव सिमानाया राजा दुर्दर्ष इत्यादि थ्व जग्गेसं वयाच्वंपिं समस्तयात नं जोगे जोगे प्रमाण सल, किसि, रथ आदि नाना सुवर्ण इत्यादि सौगात बियाव फया थ्यन। फया थ्यंक आदर यानाव ब्यला बियाव छ्वत। थुलि याये धुंकाव मणिचूड राजाया मनसं हर्षमान यानाव अन्तःपुरसं लिहां बिज्यात जुल। मणिचूड राजा धाधाम्हेसित धाधागु दान, हला। थःगु ला, हि, क्वँय्, छेंगू थाय् आत्मसुधां थन व राक्षसयात दान बिल। अले राक्षसं नयेत नयेत सन, नयेत नयेत सन। मणिचूड राजां नं बोधि ज्ञानयात साधना यात, हला। साधना यानाः बोधि ज्ञान जितः याकनं लाये फयेमा, अनुत्तर ज्ञान जिं लाये फयेमा, व ज्ञान सकसितं इनाबी फयेमा, व लाःगु ज्ञान सकसितं इनाबी फयेमा, संसारय् दयाच्वंगु सकलें उद्धार जुइमा। अय् कामना यानाच्वंगु व राक्षस भेषधारी जुयाच्वंम्ह इन्द्रं सीकाः व गय् थ्व। जिं उलिमछि नयेत सन नं, अय् सन नं, उके नये नं, उके दुःख पिं, अय् नं दुःख। छुं हे भतिचा भ्याः हे यक्व प्यपुना मवः। भतिचा भ्याः हे थ्व पुनः भ्याः भतिचा हे थ्व चित्तय् डगमगय् याये मवः। गय् थ्व। धात्थें छकनं दय्‌के मजिल धकाः अय् भावना वंकाः थःगु भेष त्वःताः इन्द्रया रूप, थःगु साक्षात् रूप, कौशिक राक्षसया रूप स्वये इन्द्र। इन्द्र आः गय् च्वन। मला, ख्वाः गपाय्‌पा। मला। इन्द्र आः ख्वाः गपाय्‌पा। मला। आः व इन्द्र नां तइ। कौशिक राजा। अय्‌नं कौशिक इन्द्र। व इन्द्रं आः छन्त सन्ध्या अवश्य जुल। छन्त म्हय् दुःख कष्ट जुयाच्वन। आः थ्व कष्ट छन्त नके त्याये मखुत। छंके अय् गु खः, भ्याः भचा हे अय् गु चित्तय् छन्त डगमगय् याये माल। अय् यानाच्वंम्ह थथे न्याम्ह राजा जिं गनं नं मखं। छन्त यक्व हे दुःख बी नं खः, जितः क्षमा यानाबिउ धकाः या सन्ध्या अवश्य पुला। क्षमा यानाबिउ, न्हापा गय् अथे जुइ धकाः या क्षमा फ्वं। व इन्द्रं मणिचूड राजायात क्षमा फ्वं। ला? जिं यक्व दुःख बियानि थःपिन्त। क्षमा यानाबिउ, जिं छुं नं मस्यू। ला? छाय्‌धाःसा जिं छंगु क्लेश दुके मदु, छंगु चित्त थिर दुके मदु, उ स्वये लागि जिं याःगु खः, छंगु चित्त, छं छु धाल व हे बिउ। आः छन्त थःपिन्त छु माल? धयाबिउ थःपिन्त। छुकिया लागि यानागु खः? धाःबलय् जिं छुं नं याये मदु। थ्व जिं दान पुण्य यानागु, थ्व पुण्यद्वारा जितः देवराज इन्द्र छपिनिगु आसन कायेगु लागि जिं यानागु मखु। जिं सुख भोग, स्वर्गय् सुख भोग यायेत मखु, चक्रवर्ती महाराज जुइत मखु, थ्व ला ज्ञान, दान यानागु पुण्य जगत संसार सकलें प्राणीपिं उद्धार जुइमा, बोधि ज्ञान याकनं प्राप्त जुइमा धकाः जिं यानागु खः। व कार्य याःगु याकनं पूरा जुइमा, सकलें आनन्द जुइमा, सुखी जुइमा, सुखी जुइमा, जितः क्षमा यानाबिउ धकाः। मणिचूड राजां जिगु शरीर न्हापा थें जुइमा धकाः सत्य खः। व याःगु दान याःगु सत्य, व सत्यया न्ह्यःने क्यंगु। अले न्हापा गय् खः अथे शरीर जुयाः बांलाना वल। न्हापा दुगु अझ बांलाना वल। आः सत्य धाःबलय् छु सत्य? झीगु धात्थेंगु सत्य छु ले? छिकपिं दक्वं स्वये वःगु खः। भगवान दर्शन याःगु खः, पुजा याःगु पक्का खः। मेगु उयां निगु मेगु छु दु? छुं हे मदु। छुं हे मदु थन संसारय्। दुगु चिज छुं हे मदु। आः व सत्य छगू दु, पक्का सत्य छगू दु। अय् सत्य न्ह्यःने तयेव, अय्, न्हापा थें जुल। का धाःसा झी दु खः ला, सत्य का धाःसा, मखु ला, झी दुपिं खः ला, दु खः ला, दु धकाः ला छुं नं क्यने फइ मखु। मखु ला? छुं हे मदु, जि धकाः क्यने फइ मखु। ल्हाःछपा जक दु धकाः क्यन खन क्यने फइ मखु। का ल्हाःछपा क्यं, ल्हाः हे क्यने फइ मखु। पतिं चायाः लुसि धाइ, ला धाइ, छंगु धाइ, ला धाइ, हिनु धाइ, क्वँय् धाइ। व लिकनाः झी छखे तयाः क्यंसा ल्हाः क्वः। ल्हाःछपा नं क्यने फइ मखु। छ्यं क्यंसा छ्यं छपा नं क्यने फइ मखु। छ्यं हे क्यने फइ मखु। जि धयागु ला अझ दइ मखु। छ्यं जक दुसां क्यने फइ मखु। क्यंसा छ्यं हे क्यने फइ मखु। थ्व सँ जुइ, होला। थ्व क्वँय्‌चा जुइ, थ्व न्ह्यकु जुइ, छ्यंगू जुइ, हि जुइ। स्वस्वं वनाः, गहिरय् दुने वनाः स्वस्वं वनाः झीसं झीगु छ्यं धकाः नं क्यने मखु। झीगु ल्हातं नं क्यने मखु। आः जि लाय् क्यनेगु ला, थःगु छ्यंया ला थः धयादी मखु, थःगु ल्हाःया थः धयादी मखु, झीगु शरीर झीसं धयादी मखु। गुबलें लिपा जुजुं ला सय्‌कुना, सय्‌कुना, ला, यक्व हे ला, मला। छ्यं नं तइ, हाकुगु माल ला सोचे। हाकुगु तइ जन वा, मला। झीसं धयादी स्वये वल। यो शरीर। सत्य छगू दु। सत्य ला दु, मला। यो सत्य त याना न्ह्यःने तये वल। झीसं क्यने फत धायेवं अले झीसं या, झीसं फ्वनेगु व हे खः निर्वाण। व मणिचूड राजा सत्यया न्ह्यःने तयाः यासें न्हापाया दुगु छि बांलाः, दक्वं सकलें खुसी जुल। इन्द्र नं क्षमा फ्वन, इन्द्र नं आः छकसं बोधिज्ञान प्राप्त गु याइगु अवस्था, व ज्ञान, बोधिज्ञान सकसितं गु इनाबीगु अवस्था, जितः नं लुमंका बिज्याहुँ। जिं नं बोधिज्ञान खँ न्यने दयेमा, जिं नं बोधिज्ञान प्राप्त याना, जिं नं कन्हय् निर्वाण प्राप्त यायेगु जुइ, जिं नं वने। इन्द्रं फ्वनाः जिं लुमंके मखा। छन्त जिं अवश्य लुमंके, धाः। इन्द्र ला अन अन्तर्ध्यान जुल, व देवलोकय् सकलें मुंकाः अन अन्तर्ध्यान जुल। व निर्गत जक सम्पूर्ण याःगु समय जुल, निर्गत जक सम्पूर्ण जुल, आः गुलि न्ह्यइपुसे नं ज्या याःगु पूरा जुल, गुलि न्ह्यइपुसे नं ला, साप न्ह्यइपुसे नं ज्या याःगु पूरा जुल। यापिं फुक्कसितं सिरपाः बियाच्वन। मणिचूड राजा सकसितं सिरपाः बिल। का गुम्हेसितं धन दौलत, हेरा मोती, मोतीमाला, होला। छु छु बीमाःगु, मान्यता बीमाःगु, पदया उन्नति बीमाःगु, पद उन्नति यानाः इज्जत छु छु बीमाःगु, फुक्कसितं बिल। थः गुरु जुयाच्वंम्ह या पुरोहित, होला, यानाबीम्ह, दया याःलय् या ग्वाहालि याःम्ह ब्रह्मरक्ष धकाः नां जुयाच्वन। वयात भद्रगिरि किसिला न्हि 32 योजन न्हि चाःहिलाः वये फुम्ह, अय् भद्रगिरि किसिनं वयात लुँ बिल। धन सम्पत्ति नं बिल, सारा बिल। अले वया पासापिं गुरुपिं खः, इमित नं रथ बिल, सकसितं बिल। अय् बियाच्वंगु अवस्थाय् व रूपस धकाः नां जुयाच्वंम्ह वया मित्र जुजु व पासा जुयाच्वंम्ह वं ला व बर्मूयात व किसि छाय् बिल। व बर्मूयात किसि माः व, किसि ला दः धकाः माः, जि जुजु जुयाच्वंम्ह। व किसि उइत बिया, व ला व जुजु जुइ का कन्हय्। चाहे जुल। उइत दान बियाः ठीक जुल। व किसि ला दः माः धकाः। मणिचूड राजाया धाः। व किसि व बर्मूयात ज्यालय् मवः। व किसि ला जितः जक ज्यालय् जुल, जुइ जुल। व बर्मूयात ज्यालय् दः बिया बिज्याहुँ किसि। धाः। अले मणिचूड राजा जि दान बी धुंगु वस्तु जिं लिपा मकाये। जि दान बी नं गुरुयात, गुरुया नं अथे उइ चित्तय् व किसिया प्रति लोभ वनाच्वन, अय्‌जूगुलिं जिं उइत किसि उइत दान बियागु खः धकाः व धायेवं ला, रूपस राजाया ला तं वल। सः द किसि दान मबिसे उइत दान बियागु का। जिं थथे अनुसार धायां नं जितः किसि मब्यू धकाः अले व मनय् दुने शत्रुता भाव जागे यात। रूपस राजा। फुक्क खुसी, सकलें खुसी, व छम्ह खुसी यां, सकलें खुसी मजू का। सः, अयो, थः ला, हि, कुँय्, छंगु सारा सम्पूर्ण दान यानाः नं फुक्कसिनं खुसी याये मफु, व छम्हय्‌सित खुसी याये मफु, फुक्कसिनं खुसी यानाः। अयो जुइ। दान धर्म यायेबलय्, झी ज्या यायेबलय् नं सारा दक्व ज्या यानाच्वने, दक्व ज्या यानाच्वने, का थः लिक्क च्वंम्ह छम्ह च्वंच्वने। छाय् च्वं धाल, कें कें धाल, निसें, कें कें धाल, छाय् कें, छाय्, छाय् का धाल, छाय्। छ ज्या, छ ज्या का। छगू चिधंगु खँ दइच्वनी, मला। जितः म्हिगः चाहिँ फुक्कसिनं वास्ता वास्ता यानाः उखे दुने याः ला, द चाहिँ वास्ता मयासें स्व अन। अयो जुयाच्वनी, मला, झी नं तःधंगु या, बरु होश तये माः। अब ला, रूपस राजाया नं वया किसिके मन मन दल ला, सीके मफुत, व ब्रह्मरक्ष पुरोहितया, उकिया किसिया प्रति मन मन च्वन, का धकाः वइत बिल। आः वया ला मन, व चित्त बुझाये मन, व दुःख, मित्र भावय्, जिगु मित्र, जिगु पासा धइगु भावना वं त्वःतल, रूपस राजां। अय् समय जुयाच्वं, दान यायेगु दक्व जग्गा सम्पूर्ण याये, ठिक अय् समय का हानं छम्ह बाहेक धाःम्ह ऋषि छम्ह हिमालय पर्वतं दुरुरु क्वहां यमराज सचं धारामिसं धारागु दान यानाच्वन धाःगु न्यनाः जिं ब्वाँय् वयाः जितः नं दान बियाब्यु बिन्ति याः। छन्त छु दान याये? जि हिमालय पर्वतय् च्वंम्ह जिमि गुरु महाऋषि उइके चतुर्वेद स्यना, चतुर्वेद स्यनाः उइके कयाः सम्पूर्ण यानाः पुरा याःगु दिनय् जिं छु दान बी ले, छपिन्त दक्षिणा बीत, आः गुरु दक्षिणा बी माल, छु माल धकाः धाःबलय् दक्षिणा छुं हे म्वाः, छं ब्यूगु खःसा मणिचूड राजाया कलाः पद्मावती व पुत्र पद्मोद्धर इपिं नं दान बियाः कहीं जितः सेवा यायेगु दइ। व छगू याये जूसा जिं व दक्षिणा कायेमाः, सदिं कायेमाः। थथे कयाः अय् समय जुयाच्वंगु कि दान धारामिसं धारा बियेमाः। अले तुरुन्त क्वहां वयाः दान कायेगु दान बियाबिया। धाःबलय् आः वया ला नुगलय् ला छगू आः थ्व ला दान याये धकाः व प्रतिज्ञा यानातःगु खः, नियम यानातःगु खः, व ला ठ्याक्क समय ला वये जुयाच्वंगु जुल। अय्‌जुयाः कासा दान बी धकाः मतिइ वल। दान पारमिता पूर्ण याकाः वल। पुरा मजुयाच्वन। सायद थ्व पुरा मजुयाच्वन, पुरा याकेगु लागि थ्व दान काःगु जुल। आः जिं दान बियाछ्वये का, काय्‌यात दान बियाछ्वये माली का धकाः अय्‌गु मतिइ वंकाः कलाःयात छकः छकः भाः छु स्वःगु खः, कलाःम्हसिनं उलि हे ग्यं, कलाःम्हं गुलि हे ग्यं। आः जितः भाःतं ख्वाः स्वयाः च्वनागु ला, थ्वं जितः दान बियाछ्वइ पक्का जुल, काय्‌यात नं जितः नं पक्का दान बियाछ्वइ। थ्वं वइतिं नं अय् समय गय् वया दान बियाछ्वइ। आः पक्का दान बियाछ्वइ। थ्व नुगलय् छाय् अथे त्यःगु? थ्वम्हसिनं का यानाः स्वयेक थाय् तया। जिं वनाः धाः। थःम्हं वनाः धाल। थःपिं दान पारमिता पुरा यात, दान बियाबिज्याहुँ। जिमि मांचायात दान बियाबिज्याहुँ। काय्‌यात नं जितः नं दान बियाबिज्याहुँ। छुं जिमि मनय् शंका मदु, दान बियाबिज्याहुँ, दान पारमिता पुरा यात। जिपिं तयार दु धकाः धाःगु। व बाह्लीक ऋषियाम्हसित दान बिल। हानं दान काइ, दान बिल, दान बिल, छु काल, दान काये सिधय् वल। कन्हय् लाजना साबलय् ला, ममुसे मच्वने ला, आके, भाःतया ख्वाः छकः स्वये मगानि, अथे मं धायेवं दु, भचा विलम्ब ला या, धकाः मिखां ख्वबि स्वः वय्‌काः भाःतया पालि भ्वपुना, कासा डेरा बियाबिज्याहुँ। सेवा याये माल, आः वं सेवा याये धकाः दान बियाबिज्याहुँ। आः वं गना सेवा याये धकाः धाये धुंकल। आः छपिन्सं बी धुंकल, वया दासी जुइ धुंकल, इपिं दान। वने जुल का धकाः बिन्ति यानाः स्वचाः चाःहिला अनं तुं का नुसा नु धकाः धायेवल। अले इपिं ला ऋषिया प्रभावं सरर हिमालय पर्वत तुरुन्त थ्यंकाः व महर्षि ऋषि स्वर्गय् कासा जिं दान फ्वना हयाः कयाबिज्याहुँ, जिं गुरु कयाबिज्याहुँ। निम्हय्‌सिनं कयाकाल दान, दक्षिणा बिया, गुरु दक्षिणा बिया। अया इमिसं सेवा यानाच्वन। भाःतं गु बियाव सेवा यानाच्वँ छं वइत धकाः गु बियाव। महर्षि ऋषि स्वर्गय् गु न्हिनिसे न्हिनि सेवा याःगु धाःगु। पुजा तयादी माल, स्वां तयादी माल, यानादी माल, माल तक फलय् यायेमाः। या हिमालय पर्वत च्वंम्ह गुरुयात व सेवा यानाः च्वंच्वं। मणिचूड राजाया ला आः जिं फुक्कसित पुरा याये, दान नं पुरा जुल, यज्ञ नं पुरा जुल, आः सकलें खुसी जुल, प्रजापिं नं खुसी वल, व सारा देशय् च्वंपिं सम्पूर्ण खुसी जुल, आः जि नं आनन्द जुल धकाः एकदम हर्षमान, तसकं हर्षमान यानाः मणिचूड राजा थःगु अन्तःपुरय् पिहां वनाः आनन्द सुखं आनन्द थानाच्वन। अनंलि दुर्पस राजां जुलसां केवल किसि समस्या जक माया नं लोभ चित्त वनाव दुर्पस राजां थव देश हस्तिजन पुरसन थ्यंकाव थव मन्त्रीपनिसं साहुति क्षमादान यानाः मणिचूड राजायाके दूत छ्वयाव धायेकल छ्वत। थनंलि दूतपनिसं दुर्पस राजाया आज्ञा थें साकेकेतु नगरसं थ्यंकल वनाः मणिचूड राजाया न्ह्यःने बिन्ति यात, भो महाराज मणिचूड, जिपनि जुलं दुर्पस राजां छ्वया हल। छाय् धाःसा छलपोलया पुरोहित मित्रया जुलसां आम छलपोलया पुरोहितयात बियम्ह किसि लित कया ब्यु। लित कया जा बिये मखु धयागु जुलसा छलपोल नापं जुद्ध यानाः काय्‌क धकं आज्ञा दय्‌काहल। छलपोलया सैन्य सिपाइँत याः यानाः तिव हनं। जिमि राजा सुद्धान्तं वयाव छलपोल सुद्धान्तं स्यानाव छलपोलया राज्य सुद्धान्तं कये धकं धयाहल धकं दूतपनिसेनं धाःगु वचन न्यनाव मुनिचूड राजां थुन उत्तर बिये मफयाव न्हिलाव च्वन। थ्व बेलास सभासं च्वंपनिसेनं मनसं अति अहंकार यानाव धाल, रे रे दूतपनि, छम्हसेनं दुर्पस राजायात थथें धायाव वं, गथे धालसा धाल हुँ, भो दुर्पस राजा, छपनिसया जि वया माया काये म्वाल, परन्तु जिपनिसं नापं जुद्ध याये सामर्थ्य मदुसा छपनि गुलिच सैन्य सिपाइँ दु, छपनि सुद्धान्तं पराक्रम दनाव उलित तयार यानाब्यु। अथे नं ला मखु धयागु जुलसा, संग्राम याये मफु धयागु जुलसा आम देश त्वःता हुँ धकं धाः हल धकं छपनिसेनं कं हुँ नि धकं अत्यन्त तंम्वचाया वाकतत न्ह्याव ल्हाःपगु स्यानाव ह्याउँगुलिं मिखा कनाव तःसः दयाव धाःगु न्यनाव मुनिचूड राजां थव मित्रपनिसया ख्वाल स्वयाव मन्त्रीपनिसया ख्वाल स्वयाव आज्ञा दय्कल, भो मन्त्रीपनि, छपनिसेनं आमथे धाये मते। थ्व संसारसं गुलित माया दइ व गुलित माया दइ, गुलित माया काया च्वने व संसार संग्राम यायेगु कार्य छता याये मते। थथे संग्राम याःसा झीत नं दुःख, अमिसं नं दुःख, झीझी प्रजापिं नं फुइ, अमिसं प्रजापिं नं फुइ। थ्व कारणसं दूतया न्ह्यःने अहंकार याये मते भो मन्त्री। जिपनिं थथे वना थथे धयाहल धकं दुर्पस राजाया न्ह्यःने धयाव छ्वव, राजाया राग काये मते, राग याये मते। गथे धालसा जिं जुलसां पुरोहितयात दान याये धुनम्ह, किसि धालसां जित कायेगु मर्यादा मदु, दुःख ताये मते धकं धयाहल धकं कना बुझय् याना छ्वव धकं धाःगु न्यनाव थ्वम्ह दूत ब्राह्मणपनि लिउना वनाव ल्याहां वनाव दुर्पस राजायाके बिन्ति यात कन वन। थ्व बेलास दुर्पस राजाया राजा मनसं मन कयाव अति क्रोध यानाव तत्काल मन्त्रीपनि मुंकाव असंख्य सल किसि पाय्क तयार यानाव सिपाइँपनिसेनं नाना प्रकारं शक्ति त्वःमल भिनि पास पाल आदि नाना प्रकारया शस्त्र अस्त्र ज्वनाव वाद्य रणवाद्य थातकाव अति क्रोध यानाव लाय् बुयाव हाहाकार यानाव केवल तुरंग वाद्य पुइकाव भेरी ब्वाँय् पुइकाव संग्राम न्ह्याकल वल। थनंलि शाक्यकेतु नगरसं थ्यंकाव सिपाइँ फौज मुनाव देश घेराव बियाव घेराव बियाव च्वनाव थीथी ख्वाः स्वयाव धाल, आव असां थथिंगु दुःख बियानं च्वनानं च्वय् शत्रुया उपसं करुणा तया बिज्याकम्ह बियाव च्वन। थथिंगु अवसरसं मुनिचूड राजानं जुलसां राजगृहया कौशिसं च्वनाव मन्त्रीगणपनिस नापं चाकु या बिज्याक बेलस राजा सिपाइँ फौजनं मुंकाव थव मन्त्रीया न्ह्यःने आज्ञा दय्कल, भो मन्त्री हुँ, देशया बाहिरसं सु वयाच्वंपिं सु सिपाइँपिं मुनाव च्वन वल धकं धाःगु वचन न्यनाव मन्त्रीनं बिन्ति यात, भो महाराज, जिपिसेनं छु बिन्ति याये, छलपोल धालसा शत्रुया उपरसं करुणा तयाव बिज्याकम्ह, सुयातं नं दुःख बिये मखु धकं च्वंम्ह छलपोलसेनं मस्यूनि ला थ्व सिपाइँया फौज दुर्पस राजाया सैन्य सिपाइँ थुका, थ्व राजानं जुलसानं झीसं नापं जुद्ध याये निमित्तं वल धकं धाःगु न्यनाव देशया घेराव बियाव च्वन वल। भो महाराज, आव जिपनिस आज्ञा प्रसन्न जुसे बिज्याहुने, थथें वनाव जुद्ध यानाव पापिष्ठ दुर्मति राजाया सैन्य मुचुकाव थ्व पापिष्ठ दुर्मति राजायात थिनाव हे आज्ञा प्रसन्न जुसे बिज्यायेमाः धकं बिन्ति याकगु न्यनाव मुनिचूड राजानं बैरीया उपरसं करुणा कयाव आज्ञा दय्कल, हे मन्त्री, छपनिसेनं आमथे धाये मते, छाय् धालसा जि जुलं मेवता कारणसं थ्व शरीर लाहि व दान याना च्वनाम्ह मखु, जिं मेवया प्राण कायेगु चित्त मजुवःम्ह। थ्वतिया कारणसं थ्वपनिस नापं जुद्ध यायेगु जि मन मलल। परन्तु झीसं पुरोहितया थासं वनाव सुवर्ण आदि दक्षिणा बियाव थ्व भद्रगिरि किसि लिफ्यानाव थ्वपनिस बियाव छ्वव, थ्वपनिस नापं जुद्ध याये मते। अहंकार धयागु गुमान यायेगु मखु, गुबलें नं याये मते। थ्वतिया कारणसं अहंकार त्वःताव छ्वव धकं आज्ञा दय्कूगु न्यनाव मन्त्रीपनि विस्मय चायाव थीथी ख्वाः स्वयाव धाल, आव, आव, ओहो आश्चर्य, थथिंगु दुःख बिया च्वंपिं शत्रुया उपरसं करुणा तया बिज्याकम्ह धन्य धन्य धकं हालाव च्वन। थनंलि मुनिचूड राजानं मनसं भालपु, हा कष्ट, हा कष्ट, थ्व संसारं सकलें उत्ति मजू व छेँ नं मात्रं माया त्यनागु मायायात मनुष्यगण गुलि नं माया स्वस्व धकं थ्व राजानं राज्यया कारणसं धर्म बिचाल मयासें क्रोध यानाव क्रोधया बससं च्वनाव थथिंगु निर्मय यानाव जूगु जूस्वल। आव जिं थ्व राज्य भोग याना च्वने मन मजुल। गथे धालसा थ्व राज्यसं च्वनागु पंख धाये ध्वप्नसं दुनाव च्वने थें जुल। आव जिं थुगु थानसं छुं नं जत्न याये माल। थ्व राज्य त्वःताव एकान्तन वनखण्डसं वनाव च्वनावने धकं भालपाव नागनं श्वास तये थें झासु काल तयाव ताउति आकाशनं थस्वयाव च्वन। थ्व बेलास करुणात्मा मणिचूड राजा दुःख वेदना सियाव शुद्ध चित्त जुनाव च्वंम्ह मणिचूड राजा थासनं आकाश मार्गं प्यम्ह प्रत्येक बुद्धपनि वयाव राजा च्वनागु कौसिजं जुत वल। थ्व बेलास मणिचूड राजानं प्रत्येक बुद्धपनि खनाव अत्यन्त हर्षमान यानाव प्यम्हसं चरणसं भोकपुयाव नमस्कार यानाव हात हात जोडपाव बिन्ति यात, हे महर्षि, जिगुपरसं करुणा तयाव थ्व संसार विस्मय विषयवास त्वःताव अरण्य वनखण्डसं ब्वना यंकेव थुगुलि वनखण्डसं सुखनं च्वंवने अतिनं व इच्छा जुल धकं बिन्ति याः खनाव प्रत्येक बुद्धपनिसेनं आज्ञा दयेकल, भो महाराज, जिपनिसेनं छलपोल अतिकं दुःख खनाव ब्वना यंके धकं धायाव आज्ञा दयेकाव आव जिपनिसया चीवर वस्त्र क्वातुक ज्वनाव च्वं धकं आज्ञा दयेकूगु न्यनाव मणिचूड राजानं मनसं अतिनं हर्षमान यानाव प्रत्येक बुद्धपनिगुसं चीवर कर्णिका ज्वनाव मनसं भालपु, आव तिनिका कम्पना ध्वपनं थाहां वये थें जुल धकं बेलसं भगवानपनिसेनं गतिराज हंस गोष्ठी यने थें अतिनं आकाशवाणी यानाव ब्वय्कल यन। थ्व बेलस नाना प्रकारया नदी नाला पहाड पर्वत पहाड पर्वत पार यानाव हिमालय पर्वतसं थ्यंकल वन जुल। थनंलि मन्त्रीगणपनिसेनं जुलसां मणिचूड राजानं आकाश मार्गं वसेंगु खनाव अत्यन्त शोक सन्ताप यानाव हाहाकारनं ख्वयाव बिन्ति यात, भो महाराज, जिपनि अनाथ यानाव छलपोलया कचा जक गन बिज्याना, आव थ्व राज्य सुनापं लानाव सुनानं पालन याइ व छलपोल ज्वना प्राणी उपरसं करुणा तया बिज्याकम्ह। आव जिपनिसेनं छु जत्न यानाव थ्व राज्य थिर याये, छलपोल मदय्कं जिपनिसेनं म्वाना च्वनाया छु प्रयोजन धकं नाना प्रकारनं विलाप यानाव थनंलि मणिचूड राजानं जुलसां हिमालय पर्वतय् थ्यंकाव वनखण्डनं नाप च्वनाव मनसं अति हर्षमान यानाव च्वन। हनं थ्व वन जुइ गथिनं धालसा नाना प्रकारया स्वान, नाना प्रकारया विलाप यानाव अतिनं हर्षमान यानाव च्वन। हनं थ्व वन जुइ गथिनं धालसा नाना प्रकारया स्वान, नाना प्रकारया सिमानं परिपूर्ण जुयाच्वन। हनं अति निर्मलगु लख व्याप्तमान जुयाच्वन। थथिंगु अरण्य वनखण्डं थ्व मणिचूड राजायात बोधिसत्वपनिसेनं आज्ञा दयेकल, भो महाराज, आव छन्त सन्तोष जू मखु ला? आवंलि छन्त आपत जुयाः वनीगु बेलस जिपनि स्मरण याव धकं थ्व बेलस जिपनि वयाव छलपोलया संकष्ट मोचन यानाव बिये, हताश चायाव बिज्याये मते धकं धीरज बियाव प्रत्येक बुद्धपनि बोधिसत्वपनिनं प्यम्ह ऋद्धिया प्रभावनं आकाश मार्ग बानी जुयाव ब्वसे वन। थनंलि मणिचूड राजानं एकान्तनं वनखण्डनं बिज्यानाव भिखारीत छेँ छखा दय्काव ऋषिया भाव यानाव परम आनन्दनं च्वन जुल। मणिचूड राजा गुलि त करुणात्मा धकाः धाःगु ला, यक्व करुणा दुम्ह। शत्रुयात माया याइम्ह, शत्रुयात तुति चाय्कीम्ह, थःत नवःम्हेसित, च्वंम्हेसित, स्याइम्हेसित नं करुणा तइम्ह। अय् करुणा चित्त, छुं भ्याबचाया अय् चित्तय् क्लेश भाव मवय्कीम्ह। अय्म्ह चित्त शुद्ध यानाच्वंच्वंम्ह व मणिचूड राजा गु आनन्दनं सुखनं च्वनाच्वंच्वंगु अवस्थाय् वया पासा दुर्पस राजा थःगु देशय् ल्याहां वनाः सल्लाह साउति यानाः मन्त्री कोतवाल काजी भारदारपिं सारा सकसिनं सल्लाह यानाः मणिचूड राजायागु देश शाक्यकेतु नगरय् हमला यानाः अन च्वंगु सारा सम्पूर्ण देश सुथां नं कायेमाली धकाः अय् सल्लाह यात। अले सल्लाह यानाः दूत छ्वयाहल, दूतया धाय्कल। आः व आनन्द सुखं च्वंच्वंम्हय्सित अन वयाः दूतपिं वयाः राजसभाय् च्वन। अले दूतं धाल, का जिमि दुर्पस राजां थथे धाय्कल, व भद्रगिरि किसि बीगु खःसा ब्यु, बी मखु धयागु जूसा थ्व देश सुथां नं द्यनी मखु। थ्व देश सुथां युद्ध यानाः थ्व देश त्याकाः भद्रगिरि किसि सारा सम्पूर्ण थथे काये धकाः धाःगु। व धाः गुलि तं वल जुइ ला, मन्त्रीपिं बाखं न्याः। मज्यू धाःसा मणिचूड राजाया स्यायेगु। अय् किसिमं तक नं धासेंलि ला तं पिहां मवइ ला, मन्त्री कोतवाल काजी भारदारपिं ला वाकत न्याः, ह्याउँक मिखा कनाः छथुयां इमित झम्टे याः थें दूतयात धाल। का छु याःसा, ल्वायेगु ल्वायेगु का, संग्राम याःसा यायेगु, छु तःधंगु चिज खः। का वा संग्राम यात। गुलित सैन्य सिपाइँ दु, सारा सम्पूर्ण ज्वनाः वा छं ल्वायेगु जुद्ध यायेगु तयार दु। मखु, जिमि नाप संग्राम याये मखु धकाः ग्याः जूसा ग्यानाः अन गन गन बिस्युं माः, देश त्वःताः बिस्युं। का थ्व जिमिसं धाये ला, दण्डकारण्य तःम्ह तःम्ह जालय् जुयाः धाःगु खः, व धायेवं ला, उमिसं अथे धाये मते। बांलाक धयाछ्व। दूतपिनि न्ह्यःने अय् वंसां तं जुयाः धाये मते। दूत धइपिं ला व खः, व खँ कं धाःम्ह खः। उइत दण्डकारण्य बिस्तारं हानं धाये। राग काये याये मते। राग धइगु पदार्थ बांलाःगु च्वंगु मखु। जिमिथाय् दान बी धुंकूगु चिज लित कायेगु चलन मदु। छु याये, खुसि जु, क्षमा या। राग याये मते। राग जुइ मनूतय्। मला, राग न्ह्याबलें अय् जुइ नि। बांलाःगु नयेगु, बांलाःगु पुनेगु, हला। थः यःथें चाःहिलेगु, मस्ती जुइगु, अय् राग जुयाच्वनी मनूतय्। अय् राग धइगु याये मते। अय् राग, व मोह जुयाच्वनी, व राग मोहं ला खनी मनूतय्त तं पिकाइ। व चिज मन्त कि तं वइ। राग याये, पुरा याये मखन कि, अले तं वइ। व तमं सारा विनाश, ल्वापु जुइगु, न्यागू जुइ। या राग, द्वेष, मोह धइगु बांलाःगु मखु। पहिले न्हापां वइगु व राग खः। सासा व हे नये मास्ति, मसा मसा व नये मास्ति, मसा नये मेला हुँ, भागु मान्छे मास्ति। तुरन्त तं धाःसा, छुं धाःसा तं। व रागं याना च्वं। राग मते, राग वय्के मते, राग वय्के मते, व दुर्दर्श राजायात अथे धाःगु खः। व दुर्दर्श राजायात जब अथे धाय्का च्वल, व ला थुकिं खँ कं दुर्दर्श राजा। अले ला कासा, राजा सैन्य सिपाइँ गुलि दु खः, सारा सम्पूर्ण ज्वना वयाः लडाइँ याये धकाः वल। रणबाद्य थाकाः, भेरी, अथे पुया, पुइँ पुया, निपु पुया, अले पुना शस्त्र अस्त्र, तोमर, भिरी, पाश, परशु पाश, दक्व अय्, हला गुलि ल्वायेगु साधन तक, शस्त्र अस्त्र तक, बाण अय् दक्व ज्वना वयाः ल्वायेत तयार यानाः देशय् घेराउ ब्यूगु ला। देशय् घेराउ ब्यूगु अन स्वयाच्वना, पःसि च्वना, स्वयाच्वना, अले थःगु सैन्य सिपाइँपिन्त, व हुँ सु हो धकाः मन्त्रीपिन्त सःताः न्यनाच्वन, हुँ सु वयाच्वंगु थन झीगु देशय् हुँ पिने बाहिर सैन्य सिपाइँपिं सु थ्व धकाः न्यनाः दुर्दर्श महाराजया सैन्य सिपाइँ छपिं धाःसा ल्वाये मखु धाइम्ह, प्राणीपिन्त हिंसा याये मखु धाइम्ह, सुयातं घातक याये मखु धाइम्ह, आः थुपिं जुलं ल्वाये धकाः संकलन याये धकाः। आः छु याये? छपिसं वचन बीमाल। छपिसं वचन जक बियाबियां थथे वनाः व दुर्दर्श राजायात चिनाः, संसं ज्वनाः, च्वामिगु ज्वनाः चिनाः हयाः छपिं न्ह्यःने तये। छपिसं वचन हुकुम बियाबियां, जिमित माःगु बस हुकुम जक खः महाराज, छुं नं याये माःसा। खालि वचन छगू बियाबियां धाःसा मणिचूड महाराजया नुगलय् यं निन्हु प्यन्हु म्वायेया लागि गुलि जक म्वाये फु थन मनूतय्। निन्हु प्यन्हु ला म्वाये फु, म्वाये फु, गन म्वाये का। सब गय् माया चित्त। आः जि थन च्वने मेल, जि अरण्य वन खनय् वना, वनय् च्वनाः जि ध्यान यानाः आनन्द सुखं अथे च्वने इच्छा जुल। निन्हु प्यन्हु म्वायेया लागि मनूतय्सं यानाच्वंगु स्व स्व धकाः अय् मतिइ तयेकाः ल्वायेगु भचा बिचाः याये। व भद्रगिरि किसि झी गुरु पुरोहितयात धन सम्पत्ति बियाः हेय्काः लित कयाः लित बियाच्वन। बियाच्वन। का महाराजं अय् हुकुम बिल, इमिसं आश्चर्य चायाः, ओहो, स्व स्व, गय् धाः महाराज। संग्राम यायेत हुकुम मबिसें ल्वायेगु इच्छा मयाः। अय् थःत गय् नोक्सान अपमान याःगु, गय् स्याये धाल, गय् धाल, देश छगू ल्वाना काये धकाः अनित धाःगु त। अय्नं व भद्रगिरि किसि कयाः लित थ्यानाः बियाच्वन धकाः अय्नं धाइच्वन। ओहो, गय् अविस्मरणीय। महाराजयात थ्व निन्हु प्यन्हु म्वायेगु लागि गय् नोक्सान माया चित्त यानाः थथे यानाः जि च्वं, जि थन च्वने मखुत, परमेश्वर धकाः आकाशय् थ्वस्याः नागं स्वां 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 सासः ल्हानाः भगवानपिं छु लुमंकू, अले आकाश मार्गं प्रत्येक बुद्धपिं क्वहां वयाः कौशी ठ्याक्क जूत वल। कौशी जूत वल, भगवानपिन्त नमस्कार यानाः वन्दना यानाः, हे भगवान, जितः थन च्वने मेल, जितः ब्वनायंकि, थथे अरण्य वन खनय् ब्वनायंकि, सुनां नं जितः पंक धाःगु ध्वनि दुने, पंक धाःगु ध्वनि धाः, अन गय् घटनालय् झी दुहां वनी कि, अन झी थाहां वये फइ मखु। थाहां वये मफया, ध्वप। व ध्वपय् कुतुं वनाः नुगः सी। व पंक धाःगु, ध्वपं धाःगु, पंक धाःगु ध्वपं। ध्वपनय् दुना, झी मनू धाइपिं अथे पंक धाःगु ध्वपनालय् झी दुनाच्वनाच्वंगु धाःगु। अले थाहां हे वये मफया तुं। थ्व छुकिं ध्वपनय् दुनाच्वंगु धाःसा राग द्वेष मोह नं व पंक धाःगु ध्वपनालय् दुनाः अन हे तुं लाना, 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 आखिर अन हे ध्वपनय् दुनाः सीगु, व राग द्वेष मोहस आखिर त्वःती मखु। व राग द्वेष मोहया ध्वपनालय् दुनाः झी सी, तर राग द्वेष मोह त्वःती मखु। सी तयेकाः नं, सासः ल्हाये धकाः सी तयेकाः नं स्वांय् स्वांय् सालां जिगु धर्म, जिगु देवा, जिगु अझ मनूतय्सं राग द्वेष मोह वय्काः, मला, अन वय्काः जुल। के अरे, व राग द्वेष मोह वय्काः, अथे ध्वपनालय् दुनाः सी। नरकय् थ्वः। अय् सीगु अवस्थाय् नं अथे, अय् सीगु अवस्थाय् ला झीसं लुमंकेमाः पुण्य, जि थुगुसी ज्या यानाच्वना, धर्म यानाच्वना, स्वयम्भू व्रत च्वनाच्वना, जि अन आदिमायाथाय् पुजा यानाच्वना, भगवानयाथाय् पुजा यानाच्वना, व्रत च्वनाच्वना, ध्यान यानाच्वना, मिगय् तृष्णा दक्व लुमंकाः च्वनेमानि, अन्त्य भिंगु चित्त, चित्त वय्केमानि, अन्त्य भिंगु चित्त, अय् थःम्हं यानागु पुण्य कार्य यानागु, व्रत यानागु, सुयातं दुःख बियागु ला मदु थें। अन हे तने थ्व झीसं छुं हे माःगु मखु, अन्त्य जीवन तयेका। माःगु भिंगुयात चित्तयात पुण्य पुण्य लुमंकाः हयाः लास्टय् वनीबलय् गन गन वनेमाल। वनेमाल, दय्केमाल। थन वनेगु ज्यू, ज्यू वनेगु गन स्वर्गय्। थन वनेगु ज्यू, अय् झी वनेगु थाय्‌यात झीसं यक्व दय्का तयेमाः। वनेगु थाय्, अमेरिका वनेगु, अमेरिका वनाः थन मला आटलान्टा वनेगु, प्लान दइ, प्लान तयार यायेमाः। आः झी ला अथे वनेत लँय् वनाच्वनापिं खः। अथे गन वनेगु धाःसा झीगु थःगु गन्तव्य थन वनेगु धाःसा आः प्लान मरु, मला, प्लान मरु, थन वनेगु धाःसा थाय्‌या प्लान मरु, तर थन वनेगु धाःसा प्लान आः सी धुंकाः ला दय्केमाः। थन वनेगु धाःसा अन वनेगु थाय्‌या लागि गुलि नं प्रयत्न यानाच्वनेमाः, कर्म यानाच्वनेमाः। आः थन गुलि नं झीसं धन सम्पत्ति, ऐश्वर्य कमय् यानाच्वंगु गुलि नं धन सम्पत्ति दु, व फुक्कं झीसं कमय् याःगु धन ज्वनावने दइ मखु धकाः स्यू। तर अय्‌सां व धन सम्पत्ति दइच्वंगु खः, व फुक्कं उकिया मध्यय् झीसं कर्म यायेमाल, भिंगु कर्मयात खर्च यायेमाल। झी ला आः थन च्वंगु, बालं च्वंगु, बालं, बालं च्वंगु, झीगु शरीर सुइके काये माः, अन बिया, झी बालं च्वंगु शरीरय् दुने, अले उके पल्सा, मला, बापुले नि, बिचय् बिचय् नि कमाइ, झीगु कमाइ दइ, कमाइ हे फुक्कं पुण्य यानाः द्यं दइ नि भचा भचा। मला। अले व झीत दइ नि। उकिं पुले, मत पुले, पुले, लय्‌त पुले, बा पुले, उ पुले, अले पुले चाहिँ झीगु कमाइ दइ, मला। अय् दय्केमाल। ताकि व थ्व जिगु पुण्य कार्य। लास्टय् वनेबलय्, ज्वनावनेबलय्, थ्याक्क वनेबलय्, ज्वनावनेमाल। का त्वःतावंसां, त्वःतावने, बालं च्वंम्ह मनूत, का त्वःतावने, का हस्, धाय्‌सा कि स्वात त्वःतावने, झी नं च्वनाच्वंति, धाय्‌सा कि का, स्वात त्वःतावनेबलय् छु ज्वनावनेमाल? झीके दुगु, झीसं यानातःगु बिचय् संस्कार, कर्मत, पुण्य कर्मत व ज्वनाः स्वात वने दत। लेकिन अय् यायेमाः। गन वनेगु ले धाःसा स्वात त्वःतावनेमाः, थन वनेगु। अय् दय्केमाः। पुण्य कार्य यायेमाः। व पुण्य कार्यत लुमंकाच्वनेमाः। माया चित्त यानाच्वनेमाः, निंतिं म्वायेत माया चित्त यक्व यानाच्वनेमाः। व मणिचूड राजा माया चित्त यानाच्वनेमाः। आकाशय् थस्याः प्रत्येक बुद्ध प्यम्ह तुरुन्त हे क्वहां वल, मुना ग्वाहालि यात। व फुक्कं धर्मया कार्य जुयाच्वन। मणिचूड राजायात का नु सा, जिमिगु चीवर क्वातुक ज्वँ, गनं इच्छा याःगु थासय् गनं यंके। चीवरकर्णिका, भगवान चाहिँ चीवरकर्णिका मला। वास्तुको जन भगवान इन्द्र वल स्वार आकाश प्रतिहार यानाः आकाश मार्गं राजहंस वसि यानाः न्ह्यःने राज आकाश मुला। साइबेरिया, नेपाल, हिमालय त्यो भयो। व्हाइट च्यानल तुरुन्त तुरुन्त। तसकं गनं यंके हे मन्त्री काजी भारदार सारा भुइँनं दइच्वंपिं इपिं दक्वस्यां स्वयाच्वंगु। महाराज स्वया वं का छ्वया जिमित अनाथ यानाः जिमित अनाथ यानातकल, जिमि मणिपुर राजा, जिमित अनाथ यात, आः थथे अनाथ यानातये मजिल, अनाथ यानातये मजिल, जिमित थथे अनाथ यानाः जिमि सुया भरोसा च्वनेगु, आः जिमि छु याये, आपत जुल धकाः जिमि मन्त्रीपिं, काजी भारदारपिं सकलें ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाः हाला बिन्ति यानाच्वन। महाराजले हिमालय पर्वतय् यंकाः आः थौंकन्हय् गन धाये मणिचूड जंगलय् स्वयाच्वन। उ बखतय् आः अरण्य वन मखु ला। वनय् च्वय्, च्वय् सिथय् मणिचूड सफू मखु ला। च्वय्, छपिं खुसि जुल मखु ला। खुसि जुयाब्यु, छपिं आनन्द सुखं थन च्वनाब्यु। छपिं छु यायेमाः, जप यायेमाः, तप यायेमाः, ध्यान यायेमाः। आनन्द सुखं च्वं धकाः अन वसपोलयात हिमालय पर्वतय् अन भेकाचा छेँ दय्काः अन सुखं आनन्द ध्यान यानाः क्वचाय्क माली छेँ च्वं होला। हँ? आः झीत ला थौंया, थौंया क्वचाय्क माली होला। छाय्धाःसा मणिचूड राजा ध्यान याना बिज्यात। आनन्द ध्यान याना बिज्यात। ध्यान याना बिज्यात। आः झीसं न्हाचः धाये थें, अयो लुमंके माल, छु लुमंके माल, जिगु धइगु छुं हे मदु, जि धइगु नं मदु। अनित्य भावना झीके जागृत याये माल। गुलिं व्रत च्वंपिं, गुलिं भगवानया पुण्य कमाय् याये धाइपिं, गुलिं मनू दइ खः, इपिं दक्वस्यां अयो मतिइ तये माल। अनित्य जुयाच्वंगु थ्व संसारय् झीसं छुं हे जितः माः मखु, थ्व जिमिसं चाहिँ अनित्य भावना तये माल। ताकि अयो जितः वइगु क्लेश भचासां दबे याना तये माल। छेँ लफु जुइगु, छेँ गुलि नं इलय् परिवारजन तिनि लफु जुइगु मजिल, हालिमालि। अयो क्लेशत मदये धायेवं लफु जुइगु। हालिमालि, तर न्ह्याक्व हे धाःसां हाःसां ताःसां थःम्हस्यां अयो संयमता अपनय् याये धायेवं छेँ लफु जुइगु। हालिमालि, हालिमालि घः गय् जुइ मला, घः ला घः ल्वायेमाः धाःसा, छेँय् च्वंपिं परिवार हालिमालि, हालिमाःसां नं लफु जुइ मखु, तसकं लफु जुइ मखु, कलि कलह दइ मखु। न्ह्यागु हे दुसां झीसं छेँय् आनन्द सुखं छपिं परिवारजनपिं आनन्द सुखं च्वने दयेमाः भावना याये। सकसियां आनन्द जुइमा, रोग मदयेमा, पुण्य द्वारा झी सकसियां आनन्द जुइमा, पुण्य अनुमोदन, संपूर्ण झीत बाखं संगीत ग्वाहालि याःपिं नेवाः एफएमया परिवारपिं, भाइपिं, हला, अले थन झीत ग्वाहालि याःपिं ज्ञानमाला भजनया पासापिं, झीत माया ग्वाहालि यानाः झीत ग्वाहालि याःपिं युवा परिवारया पासापिं, झीत ग्वाहालि याःपिं पासा पुस्ता, अक्षय साथी नापं आनं झीत ग्वाहालि याःपिं झीत ग्वाहालि याःपिं सकसिया सम्पूर्ण साधु, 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 साधु। आः झी लुमंके धकाः धयागु आः म्वाइखुन्हु। आः म्वाइखुन्हु आः लुमंका। आः म्वाइखुन्हु थ्व हे वइगु बाइपासय् आः म्वाइखुन्हु लुमंकादीगु झी जुल। सुयानं आः म्वाइखुन्हु जिल का। सुयानं आः न्यान्हु माल, लकडाउन जुइ धकाः हालाच्वंगु, जुइ ला मखु, लकडाउन जुइ मखु। याइ मखु। लकडाउन यानाः ला सकसितं दुःख जुइ, दुःख याः। थौं हे खय्‌क साधु। झीसं गुलिं दान पुण्य यानाः, पूजा भाव यानाः, व्रत च्वनाः, बाखं न्यनाः, उकिया पुण्य द्वारा झी छेँय् च्वंपिं परिवारजन सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, दुःख जुइमा, थुकिया पुण्य द्वारा जगत संसार सकल प्राणी उद्धार जुइमा, थुकिया पुण्य द्वारा झीसं महामारी रोग शान्ति जुइमा, पुण्य अनुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिइच्छामि। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधेमन रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिइच्छामि। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधेमन रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिइच्छामि। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधेमन। न्यनाहयागु थौंयागु गुराबाखं झीसं म्हिगः मणिचूड राजायागु यौवनयागु बाखं थौं कनागु जुल। म्हिगः धाःसा झीसं मणिचूड राजायागु जन्म, यौवन अवस्था, मणिचूड राजायागु धर्मयागु प्रभावं स्वर्गय् तक लाःगु तेजयागु खँ झीसं थौं म्हिगः न्यनागु जुल धाःसा थौं झीसं मणिचूड राजायागु बोधि ज्ञानयागु प्रभाव, बोधि ज्ञानया साधनायागु कारणं यानाः तेज यज्ञ यानाच्वंगु अवस्थाय् थःगु लाःगु हि ध्यना तक राक्षसयात चाहिँ दान याःगु खँ नं झीसं थौं न्यनागु जुल। अथे हे राजा दानी जक मखु, महादानी बोधिसत्व राजा धइगु खँ नं थौं वयागु बाखं नं झीसं सीकागु जुल। मणिराजा थज्याःम्ह दानी खः कि मणिचूड राजां चाहिँ शत्रुयात हे करुणा तइम्ह राजायागु बाखं थौं झीसं न्यनागु जुल। लडाइँ संग्राम चाहे मजुसे दक्व राजपाट त्वःताः थः मणि काया च्वनाः चाहिँ थाय् यानागु बाखं तक थौं झीपिं थ्यंगु जुल। कन्हय् हाकनं थ्व हे ल्यं मणिचूड राजायागु बाखं कना वयेगु बचं बिसें थौंया निंतिं प्रत्यक्ष प्रसारण यायेगु निंतिं झीत ग्वाहालि यानादीपिं स्वयम्भू ज्ञानमाला भजन खलः, स्वयम्भू पासा पुचःया पासा अक्षय शाक्य, अथे बाखं कना बिज्याःम्ह गुरुजु अशोक बुद्धाचार्ययात यक्व यक्व सुभाय् बिसें यः एफएम पाखें जितः ग्वाहालि यानादीम्ह, युट्युब पाखें ग्वाहालि यानादीम्ह रोहित महर्जन, अथे हे थन झायाः जितः ग्वाहालि यानादीपिं वीरेन्द्र शाक्य, दिलीप कुमार महर्जन, अले स्टुडियो पाखें ग्वाहालि यानादीपिं सुशान्त श्रेष्ठ व युनिक शाक्य लिसें जि सरस्वती महर्जनयात नं थौंयात थन हे बाया वनेत उजं बियादिसँ। थ्व बाखं खँयात कन्हय् हाकनं सुथसिया 4 ताः निसें 6 ताः तक न्यनादी फइ धासें थौंया निंतिं थन हे बाया वनेत उजं बियादिसँ। थौंयात बाया, सुभाय्, जय मांभाय्।